सहलह ब्याकेत झीपिं थौं नेपाल बैंक्वेटया थ्व हलय् मुनाच्वना। सकसितं ज्वजलपा हानं छकः जि राजेन्द्रपाखें। थौंया कार्यक्रम औपचारिक कथं सुरु यायेत जिं थ्व दबुलिइ ब्वनाच्वना। सभानायः जुयादीत थ्व नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर भाजु मल्ल के सुन्दरजुयात। वया लिपा नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर भाजु डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुयात नं मञ्चय् झायादीत इनाप। अथे नेपाल भाषा एकेडेमीया सदस्य सचिव दुजः छ्याञ्जे भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुयात नं थन झायादीत इनाप यानाच्वना। अथे झीसं येँ महानगरपालिकापाखें सम्पदा व पर्यटन विभागया संयोजक झी आसमान संगतजुयात ब्वनातयागु खः। वय्कः भचा लिपालाक झाया धयादीगु जुइ। वय्कः झाये धुंसात झीसं मञ्चय् ब्वनेगु जुइ। वयां लिपा थ्व प्रोजेक्टया विषयलय् प्रेजेन्टेसन यानादीम्ह भाजु एलेन बैलोचन तुलाधर। थ्व वय्कः झीगु थ्व अनलाइन नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोशया समन्वय परिषदया संयोजक, अथे अनलाइन प्राविधिक जुयादी। थ्वयां लिपा झीसं थ्व ज्याझ्वःयात न्ह्याकेगु लागि छिकपिं सकसितं लसकुस यानादीत जिं ब्वनाच्वना। नेपाल भाषा एकेडेमीया सदस्य सचिव दुजः छ्याञ्जे महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुयात। ज्वजलपा। दकलय् न्हापां नेपाल भाषा एकेडेमी पाखें जुयाच्वंगु थुगु बिस्कंगु ज्याझ्वलय् छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्वजलपा हनाबना, तसकं लसकुस हाकनं छकः। नेवाः जाति जक मखु, नेवाः धइगु छगू सभ्यता खः। थ्व सभ्यता दुने, नेवाः सभ्यता दुने यक्व हे थीथी विषयवस्तु कःघानाः न्ह्यानाच्वंगु जुयाच्वन। उकियात झीसं गुकथं हलिं न्यंक न्ह्यब्वयेगु व उकिया विषय झीसं गुकथं थुइकेगु धइगु छगू परिकल्पना उबलय्या भाइस चान्सलर, थौंकन्हय् चान्सलर भाजु मल्ल के सुन्दरजुं नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोश छगू दय्केगु, व ज्ञानकोशय् गुलि नं झीगु विषयवस्तुत दु, व विषयवस्तुतय्त दुथ्याकाः छगू तःजिगु ज्ञानकोश, इन्साइक्लोपिडिया चाहिँ झीसं पिथनेगु धइगु पति परिकल्पना जूगु खः। थ्व परिकल्पना कथं नेपाल संवत् 1144 दँ, 45 दँ, अथे आर्थिक वर्ष 2078-79 सालय् काठमाडौं महानगरपालिका, येँ महानगरपालिका नाप झीसं खँ ब्याकाः झीगु परिकल्पना, झीगु प्रस्ताव वय्कःपिन्त न्यंके धुंकाः वय्कःपिन्सं थ्व यायेमाःगु ज्या खः धकाः थुकित ग्वाहालि यायेगु वचन बी धुंकाः 1 करोड दांया प्रोजेक्ट नेपाल भाषा एकेडेमीयात वःगु खः। व दुहां वःगु दामं नेवाः बस्ती, खास यानाः स्वनिगः, स्वनिगः नाप जोडे जुयाच्वंगु थाय्‌बाय् दुथ्यानाच्वंगु थीथी विषयवस्तुयात न्यंगु ब्वथलाः झीसं 1144 दँ यनाः थ्व तृतीया खुन्हु छगू तःजिगु ज्याझ्वः यानाः राष्ट्रिय नाचघरय् उकियात सीके फ्यनेगु ज्याझ्वः यानागु खः। व व थीके फ्यनेगु ज्याझ्वः धुंकाः झीसं ज्ञानकोशया निंतिं गु मेहनत यानाः झीसं सूचनात मुंकेगु ज्या यानागु खः। थ्व सूचनात मुंकेगु ज्यायात थ्व 1000 प्रति ज्ञानकोशय् जक लिकुंके मज्यू। थुकित न्हू प्रविधि कथं हलिंन्यंक थ्यंकेमाः धइगु पति सोच विचारं काठमाडौं महानगरपालिका नाप हाकनं सहलह यानाः झीके दयाच्वंगु हार्ड कपी खः, उकित अनलाइनय् तयेगु निंतिं वंगु दँय् अथे आबः 8182 खय् 5 लख दां वय्कःपिन्सं विनियोजन यानाः झीसं उकित अनलाइनय् दुथ्याकेगु ज्या यानागु खः। दुथ्याकेगु ज्या यानागु खः झीसं। अले व ज्या सुरु जुइ धुंकाः उकित वंकेया निंतिं हाकनं थ्व दँय् 25 लख तकाया सम्झौता जुयाः थुकित डिजिटलाइज यायेगु ज्यायात अझ न्ह्यःने यंकेगु पति तातुना ज्या जूगु खः। उकिया निंतिं येँ महानगरपालिकायात झीसं सुभाय् ला देछानाच्वनागु हे जुल। नापं थ्व ज्यायात न्ह्यःने यंकेया निंतिं नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोश डिजिटलाइज समन्वय समिति धकाः दय्काः व समितिपाखें थुकिया ज्या न्ह्यानाच्वंगु खः। उकी प्राविधिक नेतृत्व झी हनेबहःम्ह एलएन बैलोचन तुलाधरजुं यानाच्वनादीगु दु। थुकियात झीसं चाहिँ वइगु जेठ महिना दुने क्वचाय्काः आःतकयागु खँ कथं म्हतिनं 40गू भाषाय्, हलिंया थीथी 40गू भाषाय् थ्व ज्ञानकोशयात स्वये फइगु यानाः चाहिँ झीसं विकास यायेगु धइगु पति ज्या जुयाच्वंगु दु। थ्व ज्या लगभग लगभग उक्व प्रतिशत ज्या चाहिँ क्वचाये धुंकूगु दु। थुकी मचा मगाःगु खँत गनं चाहिँ भचा पाय्छि मजूगु खँत नं दुथ्यानाच्वंगु जिमिसं उबलय् उकियात स्वीकार यानाः थुकित भिंकेगु धइगु खँ नं ल्हानागु जुल। थ्व भिंकेगु ज्या नं अनलाइन मार्फत झीसं स्वये फइगु गुगु नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोश खः, व ज्ञानकोशयात अझ त्वःफिनाच्वंगु, तनेमाःगु, भिंकेमाःगु, कुलेमाःगु खँयात झीसं उकित मुंकाः थुकित अझ उन्नत याना यंकेगु ज्या जुइगु जुयाच्वंगु दु, फक्व झीसं यानागु दु। थ्व हे खँ छिकपिन्त कनेत नापं नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोशयात उन्नति याये निंतिं छिकपिनिपाखें नं योगदान काये निंतिं, योगदान दुथ्याके निंतिं थौं थ्व छु जुयाच्वंगु दु, नेवाः ज्ञानकोश डिजिटलाइज यायेगु ज्या छु जुयाच्वंगु दु, थुकित छिकपिनिपाखें वयेमाःगु पति ग्वाहालि छु खः, थुकित अझ उन्नति यानाः झीगु गर्व तच्वके याये निंतिं छु छु याःसा जी धकाः सुझाव कयाः न्ह्यज्याये निंतिं थौं छिकपिन्त ब्वनागु जुल। लिपा थ्यंक नं छिकपिन्सं ब्वति कयाः थःगु नुगः खँ सुझावत बचा हाकलं नं बियादी धइगु जिमिसं चाहिँ भलसा कयागु जुल। थुलि खँ छिकपिन्त इनाप यासें, छिकपिन्त हाकनं छकः नेपाल भाषा एकेडेमी व नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोश डिजिटलाइज समन्वय समितिपाखें लसकुस यासें बिदा जुइ। हस्, सुभाय्। सुभाय् दु नेपाल भाषा एकेडेमीया सदस्य सचिव भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुयात। वय्कलं छिकपिं दक्वसितं नं लसकुस याना झायादिल। थौं नेपाल संवत् 1146 सिल्लाथ्व त्रयोदशी शनिबार, अथे 2082 माघ 17 गते खः। थौं झीपिं थ्व अनलाइन नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोशया विषयलय् सहलह यायेत वनाच्वना। थ्व सांस्कृतिक ज्ञानकोशया विषयलय्, विषयवस्तुलय् गथे यानाः न्ह्यानाच्वंगु दु धइगु प्रेजेन्टेसन, प्रस्तुति लिपतय् वइ। थ्वयां न्ह्यः झीगु थ्व कार्यक्रमया विषयवस्तुया विषयलय् नवानादीत झीगु नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर भाजु मल्ल के सुन्दरजुयात थन ब्वना त्यना। ज्वजलपा। हनेबहःम्ह भाइस चान्सलर भाजु डाक्टर पुष्पराज, हनेबहःम्ह दुजः छ्याञ्जे महेन्द्र गोपाल कर्माचार्य भाजु, अले हनेबहःम्ह डाक्टर एल.एल. बेनीचन्द तुलाधर भाजु, अले छिकपिं सकलें जिगु हनाबना ज्वजलपा। झीसं आः न्यनात्यनागु छु, झीगु थ्व परियोजनाया ज्या गन थ्यनाच्वन, अले गुकथं थ्व न्ह्यज्याइ, ज्या पूवने धुंकाः थ्वया स्वरूप प्रारूप चाहिँ गुकथं जुइ, थ्व डाक्टर एल.एन. बेनीचन्दजुं छिकपिन्त पूवंक न्ह्यब्वइतिनि। उकिया लिपा छिकपिनिपाखें नं जिमित थ्व परियोजनायात अझ बांलाकेगु लागि छु याःसा जुइ, गन भिंके माली, गन क्वातुके माली, छिकपिनि सल्लाह जिमिसं आशा याना। थौंया थ्व ज्याझ्वलय् झी दथुइ छगू जीवन्त अन्तर्क्रिया, लाइभली इन्टरएक्सन जिमिसं आशा यानागु दु। उकिं छिकपिं थन झायाच्वनादीपिं गुलि दु, सकसिनं थःथःगु बिचाःत, थःथःगु सुझावत नेपाल भाषा एकेडेमीगु न्याब्व सांस्कृतिक ज्ञानकोश धकाः निदँ न्ह्यः झीसं पित बिया। झीसं स्यू, आपालं उकी द्वंगु दु, आपालं मगाः मचाःत दु, आपालं तनेमाःगु खँत दु। व हे खँ गन गन भिंके माल, गन गन मगाः मचाः जुल, गन गन द्वन, गन गन आः तनेमाःगु दु, व खँ छिकपिनिपाखें छगू भिं सल्लाह कथं दइ धइगु भलसा कयाः झी थन मुनाच्वनागु खः। व भूमिका छिकपिन्सं डाक्टर एल.एन. जुं थःगु प्रस्तुति याये धुंकाः छिकपिन्सं थःथःगु खँ तयादी, व आशा याना। आः छता खँ थन झायाच्वनादीपिं सकलें पासापिं, विज्ञपिं, थःथःगु ख्यलय् ज्ञातापिं, यक्व योगदान बिया झायाच्वनापिं पासापिं दु। जितः चाहिँ ताःईलिसें छगू अनुभूत जुयाच्वंगु पति खँ चाहिँ छु धकाः धाल धाःसा, युरोपपाखे वनेबलय् अनया विकास, अनया सभ्यताया खँ झीसं ब्वनेबलय् झीसं छु खनी धकाः धाल धाःसा, युरोपीय सभ्यता धायेबलय् रोमन सिभिलाइजेसन, युरोपीय सभ्यता धकाः धायेबलय् यूनान, ग्रीकया सिभिलाइजेसन, व सिभिलाइजेसन थुलि विकसित जुल, थुलि विकसित जुल, छगू कथं चाहिँ विश्व न्यंके वया प्रभाव, झीथाय् तक नं वया प्रभावत लानाच्वन। अथे जूगु छाय्? व रोम धयागु छगू सिटी स्टेट, इटाली धयागु देशया ला राजधानी जुयाच्वंगु थपिंचाकूगु पति व छगू नगरीय सभ्यता, व साम्राज्यया सभ्यताया प्रभाव थुलि व्यापक जुल। यूनान ग्रीस धकाः धयागु नं छिकचाकूगु पति छगू टापु, वया सभ्यताया चाहिँ प्रभाव थुलि चाहिँ तच्वल ला छाय्? जिं स्वयेबलय् झी सकसिनं थ्व खँ दुग्यंक दुवाले माः थें च्वं। छाय्? छाय् धकाः धायेबलय् अन समाजय् अरस्तु थ्याम्ह, एरिस्टोटल थ्याम्हपति दार्शनिक विद्वान चाहिँ अन दु, अन जन्म जुल। प्लुटो थ्याम्ह दार्शनिक अन जन्म जुल। सोक्रेटिस वा सुक्रात थ्याम्हपति चाहिँ दार्शनिक अन चाहिँ जन्म जुल। दार्शनिकत ला झीथाय् नं जन्म जू। पूर्वीय चाहिँ मतलब सभ्यता, थ्व चाहिँ मतलब भारतवर्षय् वा चाहिँ हिमवत् खण्डय् नं, नेपाल मण्डलय् नं झी विद्वान दार्शनिकपिनि जन्म जू। तर उखे जन्मे जूपिं दार्शनिकतय् खँ झीसं दुवालाः स्वयेबलय् चाहिँ छु धकाः धाःसा, सुक्रात वा एरिस्टोटल थ्याम्हपिं मनूतय्सं ज्ञानयात छु यात धकाः धाःसा, नलेजयात, फिलोसफीयात अमिसं चाहिँ छु यात धकाः धाःसा, निजात्मक, पर्सनल चाहिँ मतलब प्रपर्टी कथं अमिसं लिकुंका मतल। थ्व जिगु ज्ञान, जिं सय्कागु, जिगु बुद्धि, जिगु सीप, जिगु क्षमता, थ्व जिगु हे जक जुइमाः धकाः अमिसं लिकुंका मतल। तर उया पाय्छि अःखः झीथाय् वयेबलय्, अझ नेवाः समाजय् वयेबलय्, झी गज्याःगु चाहिँ मतलब समाजय् झी ब्वलन धाःसा, झीगु परम्परा गज्याःगु वल धकाः धाःसा, ए, कने मज्यू हला। ए, देखा कयातःगु खँ काय्‌के तक नं धाये मज्यू। गायत्री मन्त्र, ओम भूर्भुवः स्वः, ए, कने मज्यू। गुरुबारं कनेबलय् नं सदां मताक याकःचा क्वथाय् तयाः थ्व मन्त्र छं जप याः हुँ, न्हिकं कायेबलय् थ्व धाये हुँ धकाः धाइ। ज्ञान मदु ला मखु नि झीके। गज्याःगु गज्याःगु ज्ञान दु झीके। गज्याः गज्याःगु सीप दु। मला कथं कियाः गज्याःगु गज्याःगु बुट्टा दय्की, गज्याःगु द्यः दय्की। केहेँया चाहिँ व चाहिँ थासा थानाः चाहिँ गज्याःगु गज्याःगु गति चाहिँ मतलब कलाकृतिया चाहिँ मतलब चाहिँ सृजना त याइ। तर छु धाःसा अबलय् हे काय्‌यात हे थ्व कने मज्यू। व ज्ञान चाहिँ अबलय् काय्‌यात तक नं इना थकी मखु। आः नं झी छु परम्परा दु धकाः धाःसा, मला, झी पुर्खापिसं, अजापिसं, आजुपिसं चाहिँ गु ज्ञान चाहिँ कयातःगु खः, व छ्या सफुती भुइँमौल लिपिं, प्रचलित लिपिं, रञ्जना लिपिं चाहिँ छ्या सफुती च्वयाः प्वः चिनाः चाहिँ मतलब चाहिँ तइति। अप्वः दय्‌के झी देकुथि वा आलमय् तइति। अले झी मांपिसं छु धाइ, ए, स्वये मज्यू ना, स्वल ला मिखा कां जुइ। थ्व ब्वनाः न्यंगल धाःसा न्हाय्‌पं ख्वाँय् जुइ, लाता जुइ ना। झीगु चाहिँ परम्परा खः। उलि जक मखु। झीगु नि, हला? व परम्परा झीगु चाहिँ मतलब सोसियल चाहिँ मतलब इन्स्टिङ्क्ट, झीगु सोसियल चाहिँ मतलब चाहिँ संस्कार, सामाजिक संस्कार चाहिँ गज्याःगु धकाः धाःसा लिकुंकीगु। ज्ञानयात लिकुंकीगुपति, मकनीगुपति, जिं हे स्यू, जिमिथाय् त्वालय् तुलाधरत दु, समेक साहु धकाः धाइपिं तुलाधरत। हितकर वृषया चाहिँ पासापिं, हितकर वृष कंसाकारया न्ह्यःखाय्। वय्‌कःपिं ल्हासा साहु, समेत यानाः, समेत यःतय्‌कःपिनि, अमिगु चाहिँ परिवारया नां हे समेत साहुपिं, हला। अले वय्‌कःपिनि चाहिँ मतलब बाज्या ल्हासा वना वंगुलिं थज्याःगु छगू सीप चाहिँ वय्‌कलं चाहिँ ज्वना वःगु जुयाच्वन। व छु धकाः धाःसा न्ह्याथें मिखा स्याःसां नं व मलम चाहिँ, मतलब चाहिँ निन्हु चाहिँ स्वन्हु चाहिँ मिखाय् तल धाःसा लाइ। अले वय्‌कःपिन्थाय् छेँय् वनाः चाहिँ काः वनाः वांगु लत्तय् चाहिँ व चाहिँ मलम भचा तइ, प्यन्हु न्यान्हु तल ला न्ह्याथें न्ह्यागुपति मिखाय् इन्फेक्सन जूसां व लानावनी। तर व अज्याःगु चाहिँ ज्वःमदु वासः दय्‌कीगु परिवारं व खँ वय्‌कःया काय्‌यात गनं कने मफु। Now it is lost. व ज्ञान मन्त। अथे जिं स्यूकथं जिमि पासापिं प्रधानत थमेलय् व नरसिंह चोकया पिनेसं अन च्वंपिं प्रधानत दु। अले वय्‌कःपिं नं इन्डिया वनाः चाहिँ आयुर्वेदय् चाहिँ मतलब चाहिँ पारंगत जुयाः वःपिं। अले वय्‌कःया बाज्यां छु धकाः धाःसा थज्याःगु रसायनत चाहिँ मिलाय् यानाः छगू वासः थज्याःगु दय्‌केगु। न्ह्याथें न्ह्याम्ह मय्‌चां किचां न्याःसां व वासः इलाबिल धकाः धाःसा न्हय्‌न्हु दुने लाइ। मय्‌चां किचां न्याबिल मनू सी हे सी। तर वय्‌कःपिनि वासः थज्याःगुपति कि व एन्टी र्‍याबिजया महा एन्टी र्‍याबिज चाहिँ वासः। सितकं बी, बीगु नं मखु, सितकं बीगु वासः। तर कने मफु। उलि चाहिँ मतलब ज्वःमदु चाहिँ मेडिकल चाहिँ नलेज व we lost it. झीसं त्वःफिका। छाय् धकाः धाःसा झीसं थःके दुगु ज्ञान कनेगु गबलें मयाः। झी ज्ञानयात इनेगु खँय् झी तसकं संकीर्ण। धाःसा धाइ नि, कने मज्यू, न्यने मज्यू, धाये मज्यू। थ्व झीत चाहिँ मतलब थज्याःगुपति चाहिँ कुविचार, कुसंस्कार, कुपरम्परा चाहिँ झीत क्वँचिलातःगु। तर उखे जिं नकतिनि कना स्वनि कि अरस्तु, सुकरात वा प्लेटो, अमिसं छु यात धकाः धाःसा थौंसिया चाहिँ मतलब चाहिँ 300 दँ, 3000 दँ न्ह्यः, 500 BC पाखे अमिसं छु यात धकाः धाःसा विचारया सन्दर्भय् we have to have interaction. वा समाजय् खुल्ला रूपं चाहिँ झीसं चाहिँ छलफल याये वा। एकेडेमी धइगु चिजया व शब्द हे चाहिँ गनं विकास जुल धकाः धाःसा सुकरातपिसं चाहिँ समाजय् खुल्ला रूपं विचार विनिमय याः, विमर्श याः धकाः धइगुपति व एकेडेमिक चाहिँ मतलब ज्या याःगुपति परम्परा सुरु यात। व हे शब्द एकेडेमी धइगुपति अनं हे यूनानं वःगुपति खः। अमिसं विचारयात खुल्ला रूपं कनेगु, इनेगु, सल्लाह यायेगु ज्या जूगुलिं थ्व चाहिँ मतलब युरोपया ज्ञान, युरोपया समाजया विकास गन थ्यन। अथे छिकपिन्सं नं ब्वनादीगु जुइ। जि तःकः चाहिँ मतलब छिमेकी चीनय् तःकः वन, हला। अले अन वनेबलय् चाहिँ तसकं प्रभावित जुइ चाहिँ छु धकाः धाःसा चीनय् विभिन्न चाहिँ परिवारया चाहिँ राज्य वल, हान वंश वल, ताङ वंश वल, युङ वंश वल, मिङ वंश वल, विभिन्न वंशया जुजुत वल। धर्मय् नं अन चाहिँ विभिन्न कथंया धर्मत वल, हला। अले छगू धर्मया मेगु धर्मया विरुद्धय् अन चाहिँ मतलब छगू अन्तर्कलह, अन्तर्संघर्ष जुल, राज्यय् नं अन्तर्कलह, अन्तर्संघर्ष जुल। अन्त्यय् तक वयाः नं मखुला, माओसेतुङपिं वःबलय् उइसिबय् न्ह्यः सन यात सेनपिं, उइसिबय् लिपा चाहिँ च्याङ काइसेक, कुमिन्ताङत अन वयाः चाहिँ चिनियाँ कम्युनिस्ट पार्टी वल, माओसेतुङ वल, वया लिपा तेङ स्याओपिङ वल, थौंकन्हय् सी जिनपिङ चाहिँ वइच्वंगु दु। तर चीनय् वनेबलय् नं थ्व ज्ञानया सम्बन्धय् खँ ल्हायेगु धकाः धाःसा अमिसं गबलें नं थ्व जिगु विरुद्धया, जिगु विरोधया पति मनू, जिगु प्रतिपक्षया मनू, जिगु चाहिँ विचारक मिले मजूम्ह चाहिँ विचारक धकाः व ज्ञानयात चाहिँ न्हंका छ्वयेगु पति, व ज्ञानयात चाहिँ छगू कथं समाप्त यायेगु ज्या दुर्गालाल मयाःसा। हरेक चाहिँ मतलब चाहिँ युगया हरेक चाहिँ वंशया इतिहासयात झीसं लिखित रूपय् ल्यंकातयागु व ज्ञानयात चाहिँ प्रिजर्भ यायेगु ज्या अमिसं यात। अय्‌जुयाः चीन, चीन जक मजुसे महाचीन चाहिँ जुल। चीनयागु चाहिँ विकास, चीनयागु चाहिँ मतलब चाहिँ प्रभाव संसार न्यंक वन। अय्‌जूगुलिं जितः ताःगु चाहिँ मतलब थ्व संसारय् विभिन्न कथंया दृष्टान्तया आधारय् चाहिँ जितः ताःगु चाहिँ छु धकाः धाःसा झी नेवाःतय्‌सं नं ज्ञानयात चक्कंकेगु ला कि ज्ञानयात लिकुंकेगु? झी थ्वयापिं चाहिँ मतलब बौद्धिक मनूतय्‌गु दथुइ छगू दकलय् मध्ये चाहिँ मतलब चाहिँ भाइटल चाहिँ मतलब चाहिँ क्वेसन, आधारभूत न्ह्यसः चाहिँ छु धकाः धाःसा झी बाज्यापिं, झीसं पुर्खापिन्सं चाहिँ थ्व कने मज्यू, थ्व धाये मज्यू, थ्व स्यने मज्यू धकाः चाहिँ ज्ञानयात लिकुंकेगु कि मखु? ज्ञान धयागु, नलेज धयागु व छकः मत थें खः। व मतं चाहिँ मेगु मतयात च्याकल धाःसा इलुलु मत च्याना वनी। यदि व मतं मेगु मतयात च्याकेत मसल धाःसा उइके चिकं दतले व मत चाहिँ लिपा खिउँसे च्वनी। गुगुति लँपुइ वनी धाःसा झीके दुगु ज्ञान दकलय् न्हापां झीसं ल्यंकेमाः, ल्यंके धुंकाः झीसं थ्व ज्ञानयात इनेमाः। ज्ञानयात लिकुंकेगु मखु कि ज्ञानयात चक्कंकेमाः। उकिं नेवाः झीसं दाबी यानाः Newah is a civilization, Newah धयागु छगू सभ्यता खः। झीके स्किलत दु, मला, वुड कार्भिङ, झीत मतलब चाहिँ काष्ठकलाया विषयलय् कायेगु खः ला, वास्तुकलाया विषयलय् कायेगु खः ला, संगीत, नृत्य, छुकिया विषयलय् कायेगु खः। थुलि ज्ञान दु, थुलि अपार ज्ञान दु। थ्व चाहिँ कृषिया जक खँ ल्हायेगु खः धकाः धाःसा झीसं चाहिँ गय् यानाः क्वँ कायेगु मसिन ला? गय् यानाः पुसा, झीगु चाहिँ मतलब इन्डिजिनस पुसात गय् यानाः तयेगु चाहिँ मसिन ला झीसं? सिकःमि ज्या गुलित खँ चाहिँ झीसं चाहिँ ल्वःमंके धुन, त्वःताके धुन। अय्‌जूगुलिं थौं चाहिँ थ्व झीगु पुस्ता थ्व संक्रमणया इलय् ट्रान्जिसनल फेजय् दुपिं झी खः। झीसं वाः चाय्‌काः आः गुलि ल्यनाच्वंगु झीगु ज्ञानत दु, let's have a preserve it। आः झीसं थुइत ल्यंके माल, आः झीसं सुरक्षित याये माल, आः झीसं संरक्षित याये माल। दकलय् न्हापां झीसं झीके दुगु ज्ञानत मुंकाः उइत छथाय् तयाः सुरक्षित, संरक्षित यानाः ल्यंका तये फत धकाः धाःसा, अले तिनि ज्ञानयात ल्यंके फःसा तिनि, अले तिनि व नलेजयात ट्रान्सफर याये फइ, व नलेजयात पुस्तान्तरण याये फइ। झीके ज्ञान हे ल्यनाच्वंगु मदुसा झी चाहिँ पुस्तायात झीसं छु लःल्हाये? झीके सम्पत्ति दुसा जक काय् म्ह्याय्‌पिन्त अंश बी का। सम्पत्ति हे मदुपिं तःधं चाहिँ मतलब चाहिँ मां अबुं काय् म्ह्याय्‌त छु चाहिँ अंश बी का। उकिं झी पुस्तां झीके अंश फ्वनाच्वंगु दु। मखु ला, डाक्टर पुष्पराज, प्रेम शान्तिदीप, महेन्द्र गोपाल, बा एल.एन. बैरोचन, छिकपिन्सं जिमित छु सम्पत्ति अंश बियातःगु धकाः झी सन्ततितय्‌सं, झी काय्‌पिन्सं, झी म्ह्याय्‌पिन्सं, झी किजापिन्सं मंकाः कथं झीके न्यनाच्वंगु दु। उकिं थ्व झीगु संक्रमण इलय् च्वनाच्वंपिं झीगु पुस्ता खः। थ्व झीगु कर्तव्य, झीगु दायित्व, झीगु पुर्खां चाहिँ छरपरस्त कथं चाहिँ त्वःता थकूगु नलेजत खः, गु विजडमत खः, गु स्किलत खः, गु टेक्नोलोजीत खः, let's have preserve it। थुइत झीसं ल्यंकेनु, थुइत झीसं मुंकेनु। अले ल्यन धाःसा, मुन धाःसा अले तिनि इने फइ। थ्व हे खँयात वाःचाय्‌काः ज्ञानकोश दय्‌केमाः। थाकु खः। अबजस वइपति ज्या खः। थन मिले मजू, ज्ञानकोश धकाः धाल, फति यात मल्ल, थन धाःसा स्यन, जिमिथाय् त्वाःया नां मरु, जिं पिकयागु किताब हे मरु उखे, थ्व जात्रा हे मरु, थ्व नखः हे मरु, इस यात धकाः व नागः तुगः याइपिं नं दु। तर उकिया लागि वया ले। न्ह्यागु हे कथं चाहिँ नागः तुगः याःसां नं उइत सामना यायेत जिपिं तयार ना। छाय्धाःसा भिंगु ज्या याइबलय् न्ह्याबलें तुतिसालिपिं दइ। तुतिसालिपिं दइ धकाः धयागु चाहिँ ग्याःचुकी पलाः मछिल धाःसा गबलें नं चाहिँ झी थासय् च्वनी मखु। व आँट यानाः, व साहस यानाः चाहिँ झीसं नेवाः ज्ञानकोशया पलाः झी सकलें मुनाः परिकल्पना छम्हस्यां यात खः मला, तर झी सकलें मनय् मुनाः थ्व न्यागू झन्डै 3000 चाहिँ पृष्ठ दुगुपति ज्ञानकोश झीसं दय्के धुन। आः दय्काः चाहिँ उत गु सफू कथं भौतिक रूपय्, फिजिकल रूपय् दुगुपति गु हार्ड चाहिँ मतलब चाहिँ कपीत खः। उइत झीसं डिजिटलाइज नं याये धुन। व नं सिधये धुंकल। व न्यागू गु भोलुम खः, दक्व हे व चाहिँ डिजिटलाइज जुइ धुंकल। आः उलि जक मखु, आः चाहिँ झीसं चाहिँ थ्व झीसं सकसिनं मंकाः कथं कुतः यानाः भिं बिचाः तयाः आःया पुस्ताया लागि झीसं झीगु ज्ञानया खँ छुं त्वःता थकेमाः धइगुपति व झीगु भिं बिचाः कथं यानागु ज्या। आः नेवाः भाय् सःपिन्सं जक ब्वने दयेमाः, नेवाः भाय् सःपिनिगु लाक जक जुइमाः धइगु चाहिँ झीसं व संकीर्णता मदये। नेवाःतय् ज्ञान, नेवाःतय् लागि ला खः हे खत, नेपालया लागि ला खत, थ्व विश्वया मानव जातिया लागि नं थ्व ज्ञान जुइमाः धकाः संसारय् न्ह्यागु कुनय् कुनय् च्वंपिं जुइमाः, न्ह्यागु भाय् ल्हाइपिं जुइमाः, थौंकन्हय् चाहिँ गुगु चाहिँ मतलब आर्टिफिसियल इन्टेलिजेन्स, कृत्रिम बौद्धिकता धकाः धइगु गुगु चाहिँ मतलब थौं डिजिटल अछिलय् प्लेटफर्मय् दु। व आर्टिफिसियल इन्टेलिजेन्सय् वनाः चाइनिज भाषां क्लिक याःसा झीगु गु नेवाः भाषां च्वयातःगु खः, चिनियाँ भाषाय् नं अनुवाद जुइ, अंग्रेजी नं जुइ, जर्मन भाषा, रसियन भाषा, हिन्दी भाषा, गुगु भाषा, गुगल चाहिँ मतलब प्लेटफर्मय् गुगु भाषा उपलब्ध दु, व व भाषाय् छिं क्लिक याःसाथं व अनुवाद चाहिँ जुइ। व कुतलय् चाहिँ झीपिं वनाच्वनागु दु। अले थन च्वंपिं जक मखु, संसारय् न्ह्याथाय् च्वंपिं, न्ह्यागु भाय्‌पिं, न्ह्यागु समुदायपिन्सं नं थ्व उपलब्ध जुइ धकाः धइगु पति खँ झीसं छिकपिन्त कनेत। अले थ्व ज्या यायेबलय् अझ बांलायेमा, अझ सुथां लायेमा, म्हिगः त्वःफ्यूगु, स्यंगु, द्वंगु, मगाः मचाः जूगु नं भिंकेकथं छिकपिन्त थौं सःताः थ्व ई फ्वनाच्वनागु खः। डाक्टर एल.एन. बेरोचनजी थुकिया प्राविधिक पक्षय् दक्व वय्‌कःया टिमं ज्या यानाच्वंगु दु। थौं वय्‌कलं चाहिँ थन स्क्रिनय् चाहिँ न्ह्यब्वयादी, स्वयादिसँ। स्वये धुंकाः चाहिँ छिकपिन्सं थःथःगु नुगलय् वःगु पति बिचाःत, सल्लाहत प्वंकादिसँ। हानं छकः जिगु खँ छिकपिन्सं ध्यानपूर्वक न्यनादिल। सकसितं दुनुगलंनिसें सुभाय्। यक्व यक्व सुभाय् झी चान्सलर मल्ल के सुन्दरजुयात। झी दक्वस्यां स्यू, वय्‌कलं थ्व नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोशया परिकल्पना यानादीगु खः। झीपिं थौं तक, थन तक थ्यंगु दु थौं। थ्व फुक्क ज्यायात छिकपिनिगु दक्वसिनं योगदान ला दुगु हे जुल। झी सामूहिक रूपं यानागु ज्या स्वरूप थ्व ज्ञानकोश पिदंगु जुल। अले थ्व ज्याया लागि येँ महानगरपालिकां आर्थिक ग्वाहालि यक्व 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 यानादीगु दु। व हे महानगरपालिकाया सम्पदा विभागया वरिष्ठ अधिकृत झीगु न्ह्यःने झायादीगु दु। वय्‌कः खः निर्जला वैद्य, वय्‌कःयात छकः दनादीत इनाप यानाच्वना। थ्वयां लिपा झीगु थ्व परियोजनाया विषयलय् गन थ्यनाच्वंगु दु धइगु छगू प्रगति विवरण धायेमाली। व न्ह्यब्वयादीत झी अनिल स्थापितजुयात इनाप यानाच्वना। वय्कः थ्व सांस्कृतिक ज्ञानकोषया परियोजना व्यवस्थापक। थुकिया लागि झी मञ्चय् च्वनादीपिं सकसिनं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। हेलो। हस्ते। ज्वजलपा। थौं थ्व दक्व जिं आः झी गन तक थ्यन, गुकथं ज्या न्ह्यात धइगु भतिचा चाहिँ ज्या सुरु यायेत्यनागु जुल। थ्व नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोष चाहिँ नेपाल भाषा एकेडेमी व येँ महानगरपालिका जानाः थ्व चाहिँ याःगु जुल। थुकिया चाहिँ झन्डै झन्डै 2078 साल वैशाख 5 गते येँ महानगरपालिका व नेपाल भाषा एकेडेमी दथुइ चाहिँ सम्झौता जूगु जुल। थुकथं चाहिँ थ्व सांस्कृतिक ज्ञानकोष दय्केगु परिकल्पना जूगु कथं चाहिँ येँ महानगरपालिकां ग्वाहालि वःगु जुल। अले थुकिया औपचारिक ज्या चाहिँ साउन 1 गतेनिसें न्ह्याःगु जुल। अले थुकिया चाहिँ विशेष थ्व ज्ञानकोष तयार यायेगु निंतिं नं छगू संरचना चाहिँ दय्कूगु दु। थुकिया चाहिँ दकलय् न्हापां नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोष परियोजना निर्देशक परिषद धकाः न्हय्म्ह दुजः दु। थुकिया चाहिँ छु छु कथंया गतिविधि, थ्व तथ्यत थुकिया चाहिँ जानकारीत मुंकेगु धइगु कथं थुकिया, थ्व परिषदपाखें ग्वसाः कयादीगु। अले अनं लिपा चाहिँ थुकिया गुकथं ज्या यायेगु धइगु चिज नं दक्व चिजय् चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ निर्देशन बीगु, ग्वाहालि यायेगु ज्या जुयाच्वंगु जुल। थ्व धुंकाः लिपा चाहिँ थ्व परियोजना न्हिथं न्ह्याकेत सचिवालय समिति छगू दु। अथे धइथें चाहिँ न्यागू विषयलय् चाहिँ सहलह थ्व ज्ञानकोषय् चाहिँ सुझाव मुंकेगु कथं जूगु जुलिं न्यागू विषयगत समूह, अले व हे कथं हरेक विषयगत समूहलय् चाहिँ विज्ञ च्वमिपिं नं चाहिँ तयाः थ्व च्वकूगु जुल। अले थुके चाहिँ प्रशासन न्ह्याकेत छगू प्रशासनिक एकाइ, अले दक्व खँ मुने धुंकाः, जानकारी मुने धुंकाः लिपा चाहिँ उके चाहिँ थ्व ला 113 म्ह च्वमिपिन्सं च्वयादीगु खँ चाहिँ थुके मुंकातःगु। अय्जूगुलिं चाहिँ उके चाहिँ भाषिक समानता हयेगु निंतिं छगू भाषिक सम्पादन पुचः चाहिँ प्यम्ह दुजः दुगु छगू पुचः नं गठन याःगु जुल। अले थुके चाहिँ आः न्यागू धायेबलय् छगू चाहिँ संस्कृति सम्पदा, छगू नेवाः सभ्यता, छगू नेवाः संगीत व नाट्य जुल। अले नेपाल भाषा, लिपि व साहित्य, अले मेगु चाहिँ शिल्प प्रविधि ज्ञान। थ्व न्यागू पुचः चाहिँ, विषयगत पुचः दय्काः थुकथं चाहिँ ज्या चाहिँ न्ह्याःगु जुल। अले थुके स्वल धाःसा जिं न्हाचः नं धयागु दु, 113 म्ह दु धकाः नेवाः म्हसीका 15 म्ह, संस्कृति व सम्पदाय् 27 म्ह, भाषा लिपि व साहित्यय् 35 म्ह, अले म्ये बाजं प्याखं धकाः चाहिँ 23 म्ह, शिल्प प्रविधि ज्ञानय् 13 म्ह। थुकथं चाहिँ मुक्कं 113 म्ह च्वमिपिन्सं चाहिँ थ्व ज्ञानकोष दय्केगु निंतिं योगदान बियादीगु जुल। अले थ्व झीसं चाहिँ थ्व दक्व वये धुंकाः लिपा चाहिँ राष्ट्रिय नाचघरय् नेपाल सम्बत 1144 यंलाः तृतीया, 2081 साल भाद्र 21 गते राष्ट्रिय नाचघरय् थ्व झीसं पितब्वजा नं याये धुंकूगु जुल। थ्व न्यागू कोष। आः थुके चाहिँ नेवाः म्हसीका धकाः छगू जुल। थुके थीथी विषयवस्तु दु। अब जिं थुके नेवाः म्हसीका धायेबलय् नेवाः म्हसीका ऐतिहासिक विकासक्रमनिसें थीथी कथं छिकपिन्सं ल्हातय् नं दये धुंकूगु जुल। नेवाः सभ्यताया बारे चाहिँ च्वयातःगु जुल। अले मेगु छगू चाहिँ झीगु संस्कृति सम्पदा, नेवाःतय् संस्कृति सम्पदाया चाहिँ विषयवस्तु चाहिँ दक्व चाहिँ थुके चाहिँ तयातःगु जुल। अय् धकाः धइगु झीगु गुथि, परम्परा, संस्कृति, नखःचखः, नसात्वंसा, नेवाः कासा, तिसा, वसः, थुकथं थीथी विषयवस्तु थुके चाहिँ झीसं तयातःगु जुल। अनं लिपा चाहिँ ल्यंगु धइगु भाषा, लिपि, साहित्य, थुके चाहिँ झीगु लिपि, भाषा, उया नाप नापं चाहिँ नेपाल भाषाया चाहिँ ऐतिहासिक कालंनिसें चाहिँ थ्व प्राचीन कालंनिसें साहित्य जुल। अले माध्यमिक काल, अनं लिपा आधुनिक काल तक नं साहित्यया विधागत रूपं प्रस्तुति, वया नाप नापं उ इलय् चाहिँ इपिं च्वमिपिं सु सु खः, अले सफूत गुकथं दु धइगु कथं थुके दुबित तयागु जुल। वया नाप लिपा इलय् चाहिँ म्ये ब्याजं प्याखं जुल। थुके चाहिँ झीसं नेवाःतय् सांगीतिक नाट्य परम्परा, सांगीतिक बाजं, थ्व सम्बन्धीया नाप नापं आधुनिक म्ये निसें कयाः झी म्येया परम्परा गुकथं दु, थ्व दक्वं चाहिँ थुके तयातयागु जुल। थुके चाहिँ झीसं दबू प्याखंनिसें कयाः लिपतय् वयाः चाहिँ नेवाः संकिपा, अले नेवाः संगीतज्ञपिं, अले नेवाः कलाकारपिं तक नं थुके प्रोफाइलत दुथ्याका तयागु जुल। वया लिपा चाहिँ शिल्प ज्ञान प्रविधि धकाः न्हाचः मल्ल दाइनं धयादी धुंकल। झी नेवाःतय् मौलिक परम्परा, नेवाः सीप, व छु छु दु, व विषय दक्व थुके चाहिँ कःघाका तयागु जुल। अय् धकाः धइगु काष्ठकला, मूर्तिकला निसें कयाः झी गुन्द्रु गय् यानाः दय्की, खंमु गय् यानाः थाइगु निसें कयाः चाकु दय्केगु प्रविधि जुल, चिकं दय्केगु प्रविधि जुल, झी पुरां चाहिँ परम्परागत हिति प्रणाली गय् दु, बुँज्या गुकथं जुइ, थन चाहिँ गुगु कथं चाहिँ वा सइ निसें थन चाया भाँडा गय् यानाः दय्की धकाः मृत्तिका कला जुल, ल्वहंया जुल, थुकथं सम्पूर्ण तयाः नं अले थुके छगू चाहिँ विशेष चाहिँ झी नेवाःतय् जक नं दकलय् न्हापां प्राविधिकपिं थ्व साइन्स एन्ड टेक्नोलोजी निसें कयाः मेगु नं सु सु दु धकाः धइगु चाहिँ थुके तःगु जुल। थुके नं चाहिँ तःबलय् दक्वसिगु मतसे दकलय् न्हापांपिं, अले उके मध्ये नं झन्डै झन्डै उमेर कथं चाहिँ 7 दँ दये धुंकूपिं, पुले धुंकूपिनिगु चाहिँ जीवनीत, वय्कःपिन्सं याःगु योगदानया बारे थुके तयातयागु जुल। आः थ्व क्वचाये धुंकाः न्हाचः नं खँ वये धुंकल, थ्व झीसं किताब जक यायेबलय् झीसं व उलेज्या जूबलय् झीके किताब मदये धुंकल, स्टक आउट, मखु ला, झीसं व इलय् चाहिँ दक्व प्री बुकिङ यानागु जुल। अले छुं छुं कपि झीसं येँ महानगरपालिकायात नं बिया, आः व चाहिँ अन चाहिँ विभिन्न स्कुलय् चाहिँ व नगरपालिकाया वडाय् चाहिँ वितरण यायेगु धइगु कथं योजना दय्काच्वनादीगु दु। धायेबलय् अले व धुंकाः थ्व यक्वसियां माग यात, तुरुन्त तुं पिकायेमाः खँ मजूबलय् झीसं हानं छकः चाहिँ थ्व येँ महानगरपालिका नापं जानाः थ्व दक्व अनलाइन कथं ज्या न्ह्याका। उखुन्हु चाहिँ यो आर्थिक वर्षय् थौंकन्हय् तक दुने झीसं थ्व अनलाइन यानाः ज्या क्वचाय्के धुनागु दु। आः छुं प्राविधिक लोड अपग्रेड यायेगु निंतिं आः थौंकन्हय् भचा थ्व छिकपिनिगु पहुँचय् मदुनि, अय् धइगु झीसं स्वये मज्यूनि। आः छुं दिं लिपा थुके न्हू कलेबर कथं चाहिँ पिहां वइ। अले व आः थुके गुकथं न्ह्याइ, न्ह्याइ धइगु चिज आः थ्व धुंकाः लिपा इलय् एलएनजी नं प्रस्तुत यानादी तिनि जुइ। अथे हे आः थ्व धुंकाः लिपा चाहिँ झीसं अनलाइनय् तयाः चाहिँ किताबया दक्व यंकाः चाहिँ डिजिटलाइज यानाः अनलाइनय् तजक तयाः उके व दक्व नं झीसं छु ले धायेबलय् थ्व विकिपिडिया कथं चाहिँ तयागु दु। विकिपिडिया कथं चाहिँ झीसं छुं विषयवस्तु माले माल धाःसा व विषय चाहिँ अन सर्च तयाबिल धाःसा व मखु ला, अले व दक्व नं झी थ्व क्रमगत कथं अ, आ, इ यानाः वर्णानुक्रम कथं चाहिँ उके वइ। अले व न्याद्वः गय् किताब दुगु खः, व न्याद्वःयात न्यागू हे टाइटलय् तयाः चाहिँ झीसं व अन तयातयागु दु। अले उके झीसं थीथी ट्यागलाइन नं तयातयागु दु धायेबलय्, जस्तै अन आः बुंगद्यः धकाः माले माल धाःसा, बुंगद्यः धकाः टाइप यात धाःसा, बुंगद्यः सम्बन्धी गुगु दु, व दक्व चाहिँ अन लिस्टिङ जुयाः पिहां वइ। थुकथं चाहिँ झीसं व पिकाये धुंकाः आः अझ थुकित भचा परिष्कृत याये माल धइगु कथं सोच कथं झीसं खँ ल्हाःबलय् थ्व वर्षया निंतिं चाहिँ झीत चाहिँ आः हानं नं थ्व चाहिँ छगू न्हू कथं येँ महानगरपालिका नाप झीसं चाहिँ थ्व सहकार्य यायेगु अवसर चूलात। थ्व इलय् चाहिँ झीसं थीथी कथं थुके परिष्कृत यायेगु, आः थ्व लिपा इलय् वइ जुलिं जिं दक्व आः मधाये, वय्कलं कनादी। थ्व चाहिँ झीसं थ्व आर्थिक वर्ष अय् धकाः धायेबलय् थ्व असार तक खः, जेठ तक दुने झीसं क्वचाय्के। थुके चाहिँ न्यागू चाहिँ न्हू फिचर नं तयेगु जुइ, उके भाषा हिलेगु, लिपि हिलेगु, अन चाहिँ अन तयातःगु चिज झीसं सः न्यनेगु कथं न्यने दइगु, विभिन्न, सम्भव जुल धाःसा एलएनजी अले धयादी तिनि जुइ, झन्डै विश्वय् दुगु यक्व भाषा हिले फइ। अय् जुल धाःसा झीगु ज्ञान चाहिँ नेवाः भाय् सःपिन्सं जक ब्वने फइगु कथं मखु कि विश्वय् च्वंपिं न्ह्याम्हेस्यां नं ब्वने फइगु कथं चाहिँ अवसर चूलायेत्यंगु दु। आः थुया निंतिं न्हाचः मल्ल दाइनं इनाप नं यानादी धुंकल। झीसं आः थ्व न्हापा थें प्रिन्ट एडिसन थें आः थ्व छकः पिकाये धुन, मेगु पीत चाहिँ मेगु खुला पिउ ला, 1000 पिउ ला, 5000 पिउ ला धकाः याये म्वाःल। थौंकन्हय् थुके चाहिँ छुं नं चिज भिंके माःगु दुसां भिंके जिल। मेगु न्हू सुचं तये माल, जानकारी तये माःसां नं तये जिल। व छिकपिन्सं चाहिँ थीथी माध्यमं चाहिँ जिमित बियादिल धाःसा, च्वयाः बियादीपिन्सं चाहिँ ज्याकुथिइ झायाः बियादीसां जिल। येँ, यल, ख्वप व थीथी थासय् दुसा, अन चाहिँ दुपिं, जस्तै ख्वपय् जुल धाःसा महेन्द्र गोपालजीयात बियादिल धाःसां जिल। यलय् जुल धाःसा झी डाक्टर पुष्पराजजी व यलय् दुपिं पासापिन्त बियादिल धाःसां जिल। छिकपिन्सं इमेलय् बी खत धाल धाःसा झीगु नेपाल भाषा एकेडेमीया इमेलय् छ्वयाबियादीसां जिल। नेपाल भाषा एकेडेमीया फेसबुक पेजया मेसेन्जरय् छ्वयाबियादीसां जिल। अथे हे थें झीगु व्हाट्सएप, भाइबरय् नं थ्व थ्व विषयवस्तु चाहिँ तनेमाः धकाः तनादीसां जिल। थ्व ला झीत बीगु जुल। उया नापं आः कन्हय् छन्हु निन्हु थ्व झीगु चाहिँ वेब पेज newahgyankosh.org धकाः दु। व पिदन साथ कि छिकपिन्सं नापलानाः बीमाः धइगु नं मदु। छिं ब्वनादीगु चिजयात अन हे नं अन क्वय् चाहिँ छिगु सजेसन अथवा कमेन्ट धकाः तयातःगु दइ। व थासय् तुं हे छिं टाइप यानाः अन तयाबियादिल धाःसा व खँ जिमिथाय् वइ। जिमिसं उके छकः स्वयाः ठीक जुल धाल धाःसा व चाहिँ अन सुचंलय् झीसं अपडेट नं याये जुइ। अले न्हूकथं वइपति जूसां न्हूपति नं हानं झीसं न्हूकथं पिथने नं फइ जुल। अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ आः झीगु विकिपिडिया अथवा ज्ञानकोश, झीगु इन्साइक्लोपिडिया धइगु चाहिँ क्रमागत रूपं नियमित कथं चाहिँ थ्व अपडेट जुयाच्वनेमाःगु जूगुलिं थ्व चाहिँ आः झीगु अनलाइन जूगुलिं छिकपिन्सं छुं नं चिज जानकारी बियादी साथ हे झीसं अपडेट याना यंके फइ। थ्व कथं चाहिँ अपडेट यायेगु निंतिं छिकपिन्सं योगदान बियादी धइगु कथं आशा याना। आः झी गन थ्यन धइगु थुया चिहाकलं, बचाहाकलं प्रस्तुत याये। सुभाय्। सुभाय् दु, यक्व यक्व सुभाय् दु भाजु अनिल स्थापितजुयात। झी थ्व हलय् च्वनादीपिं दक्वसित नं थःगु नां दुतिनादीत इनाप यासें आः मेगु प्रस्तुतिपाखे वने। भाजु एलेन बैलोचन तुलाधरजुपाखें थ्व डिजिटलाइजेसन, नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोशया डिजिटलाइजेसन गन थ्यनाच्वन धइगु न्यने धुंकाः प्राविधिक खँ झीसं न्यनेगु जुइ, वय्कलं प्रस्तुति यानादी। ज्वजलपा। यक्व खुसी। ज्वजलपा हजुर, आः ला ताये दत। सो, खुसी लगे जू, प्रविधिं झीसं चाहिँ नेक्स्ट लेभलय् यंके दयेत। नेपाल भाषा एकेडेमी जितः थ्व अवसर बियादिल। गुकिं चाहिँ छगू लेटेस्ट न्हूगु प्रविधि, नकतिनि नकतिनि पिहां वःगु प्रविधि छ्यली खनेगु व उकित झीगु सम्पदा, झीगु संस्कृति, झीगु भाय्, मांभाय् व फुक्कयात गय् यानाः झीसं बचय् यानाः न्हाचः मल्ल दाइनं थुलि बांलाक धयादिल। नेक्स्ट जेनेरेसनयात झीसं गय् यानाः ह्यान्डओभर याये फइ। अछिं ला थ्व न्यागू किताब ला पिहां वल। जितः थौं सुथंनिसें प्रविधिं दुःख बियाच्वंगु दु। सो, थ्व झीगु न्यागू किताब पिहां वल। अथवा न्यागू किताब झीसं चाहिँ प्रविधि, ओ, सरी। सो, झीसं थ्व न्यागू किताब पिहां वये धुंकाः, अन जितः जिं नं स्वये। सो, आः थ्व झन्डै 16 पानातय्त इन्टरनेटय् PDF-या रूपय् जक तयां ला उके छुं हे मतलब मजुल। उकेत टेक्स्ट वाइज जक तयां छुं हे, छगू ला डिजिटल फर्म्याटय् झीत दइ, तर उकेया फुल युटिलाइजेसन झीसं काये फइ थें मच्वं। आः थुकित गय् यानाः नेक्स्ट लेभलय् झीसं कम्प्युटरय् तयेगु धकाः यक्व सोच तयाबलय् पहिला ला दुगुति टेक्स्ट फुक्कयात नर्मलाइज यायेमाल, डेटाबेसय् तये हयेमाल। व टेक्स्ट रूपय् मखु कि उकित झीसं न्यागू मेजर क्याटेगोरिज तयाः व धुंकाः उकिया गुलि नं सब क्याटेगोरिजत दु, इन्डेक्स अटोमेटिकली बने जुइमाल। इन्टरनेटय् वनाः झीसं स्वःवनीबलय् झीसं किताब पल्टाय् याये थें पाना पाना पल्टाय् यानाः ब्वनी मखु जुइ। एन्साइक्लोपिडिया धइगु ला जितः छु माल व इन्फर्मेसन जिं तुरन्त काये फय्के माल। उकिया ज्ञानकोशं चाहिँ जिं व ज्ञान जितः छु माल व सर्च याये फय्के माल। आः नेपाल भाषां हानं सर्च यायेगु तरिका चाहिँ ठ्याक्क स्पेलिङ मिले मजुइफु, हिज्जे मिले मजुइफु। सो व मजूसा नं फोनेटिक्सया आधारय्, फोनिम्सया आधारय् व सर्च याये फय्क, ज्ञानकोशया स्पेलिङ झीसं सःया अलग तरिकां टाइप याये फु, व मालीबलय्। सो व छगू चिधंगु एक्जाम्पल। उकित गय् यानाः बेस्ट झीसं प्रेजेन्ट याये फइ धकाः झीसं उकित स्वः वना। अले छगू तःधंगु, अनलाइन वय्‌साथ झीत उपलब्धि छगू मेगु छु दु धाःसा नि न्हाचः खँ जूगु अनुसार किताबय् दुगुति छापाय् वःगुति गुलि नं त्रुटित दु, गुलि नं उकी छुं गल्तीत सुधार यायेमाःगु दुसा झीसं अनलाइनय् तुरन्त सुधार याये फइ। छुं छुटे जूगुति अथे छुं दुसा व नं तुरन्त थप याये फइ। छापाय् ला चाहिँ यक्व हे थाकु, तर अनलाइन जुइसाथ झीत व सुविधा दु। दोस्रो, किताब न्यायेत ठिक्क हे अनलाइन झीसं निशुल्क फुक्कसित उपलब्ध याये ज्यू। किताब छथाय् जक लानाच्वनी, अनलाइन जुइसाथ न्ह्याबलें न्ह्याथाय् नं झीसं ज्वना वनी जुल। माःबलय् तुरन्त झीगु हे पचिंलय् थ्व इन्फर्मेसन, थ्व ज्ञान फुक्क लानाच्वनी धइगु सोच खः। अले उकित गय् यानाः यक्वसित उपलब्ध यायेबलय्, थ्व पहिलो ला दुगुति 3000 पेजत कम्प्युटरय् हयेत कुतः यायेमाल। आः उकित newahgyankosh.org य् वनाः, छिकपिन्त फुक्कसित इनाप छु धाःसा नि, थ्व कन्टेन्ट 3000 पानाय् न्यागू सफूलय् दुगुति गुलि नं दु, उकित छकः ब्वनादिसँ व उकित एडिट यानाबियादिसँ। छिकपिनिगु थ्व क्राउडसोर्सिङ इन्फर्मेसन एकदमै यक्व थुकी, छाय्धाःसा थुकी जक सीमित जुइ मजिल, थुकित ला झीसं परिमार्जित यायां, अझ बेटर यायां, थुकित मोर इन्फर्मेसन काकां वनेमाल। न्हापा एन्साइक्लोपिडिया ब्रिटानिका दुगु खः, जिपिं स्कुलय् दुबलय्। तर व छापय् यानाः उलि दराजय् जाय्‌क दुगुति किताब त सम्भव हे मजुल। जि माइक्रोसफ्ट नाप एकदम क्लोजली ज्या याना, माइक्रोसफ्टं एनकार्टा पिकाल। विकिपिडिया वःबलय् एनकार्टा माइक्रोसफ्टं छापय् यानाच्वने फइ मखुत, सिडीलय् बियाच्वने फइ मखुत धकाः वं बन्द यात। आः चाहिँ इलोन मस्कं ग्रोकिपिडिया पिकाये सुरु यात, टोटली AI based encyclopaedia. आः ज्ञान धयागु छथाय् जक मखु, फुक्क थासय् दु, उकित हयाः चाहिँ ग्रोकिपिडिया व न्हूगु किसिमया एन्साइक्लोपिडिया हयेत सुरु यात। उकिं हे भतिचा इन्स्पायर्ड जुयाः झीसं चाहिँ ज्ञानकोशयात नेक्स्ट लेभल झीसं गय् यानाः यंके फइ ले सा। थ्व न्हूगु प्रविधि थुलिमछि दु, थ्व न्हू वइच्वंगु प्रविधित गय् यानाः थुकी छ्यले फइ। छगू ला दुगुयात प्रस्तुत यायेगु छगू जुल। व प्रस्तुत यायेत क्याटेगोराइजेसन, व प्रस्तुत यायेत मेटा ट्याग्स, व प्रस्तुत यायेत डेटाबेसय् तयाः गय् यानाः अःपुक सर्च यानाः प्रेजेन्टेसन यायेगु जुल। व बाहेक नं एडिसनल नलेज झीसं गय् यानाः ग्यादर याये फइ, व इन्फर्मेसनयात डेटा, डेटायात नलेज, नलेजयात विस्डम, व प्रोसेसय् झीसं गय् यंके फइ धइगु प्रयास खः। छिं होम पेजय् वनाः छिं नं कन्ट्रिब्युटर जुइत इनाप यानाच्वना। व कन्ट्रिब्युटर जुइत चाहिँ लगइन धइगु राइट ह्यान्ड साइडय् च्वया दु। थौं मरु, थ्व भतिचा चेन्ज जुयाच्वंगु दु, मेगु एक हप्तां वइ। अन वनाः लगइन यानाः चाहिँ छिं थःगु अकाउन्ट क्रिएट यानादिसँ। लगभग स्वंगू किसिमया एक्सेस अकाउन्ट्सत दु। व स्वंगू किसिमया एक्सेस अकाउन्ट छगू सुपर युजर जुल, एडमिनिस्ट्रेटर जुल, दोस्रो एडिटर्सत दु, अनिलजीं व एडिटर्सत टिम मेन्टेन यानाच्वंगु दु। व छिपिं चाहिँ कन्ट्रिब्युटर रूपय् जुयादिसँ। सो कन्ट्रिब्युटर रूपय् चाहिँ छु छु जुल? सो छिं कन्ट्रिब्युटर रूपय् अथे याःसां व छिगु अकाउन्ट एडिटर्सतय्सं पहिला अप्रुभ यायेमाल, न्ह्याम्हसित नं अकाउन्ट बीगु खँ मजुल। सो छिं अकाउन्ट दय्के धुंकाः चाहिँ भतिचा पियादिसँ, छिगु अकाउन्ट अप्रुभल जुल धकाः छिगु इमेल इन्फर्मेसन वइ। व अकाउन्ट अप्रुभ जुइ धुनेउ छिगु इमेल व छिगु पासवर्ड चाहिँ सुइतं सेयर यानादी मते। छाय्धाःसा जिमिगु थ्व रिसेन्टली डेटाबेस ह्याक जूगु दु, थथे अकाउन्ट सेयर यानाः। अकिं लिपा नं अथे जुइ धइगु फियरं चाहिँ सेक्योर तयादिसँ, मल्टिपल थासं एक्सेस जुल धाःसा जिमिसं ब्लक यानाछ्वये। प्रविधिं हे ब्लक यानाछ्वइ। थौं काठमाडौं सुथय् चले यानाच्वं, रसियां चले याये सुरु यात धाःसा चाहिँ अकाउन्ट ब्लक जुयावनी। सो व अटोमेटिकली जियो लोकेसन स्वयाः चाहिँ अकाउन्ट ब्लक जुइ। सो सेयर यानादी मते थःगु पासवर्ड व थःगु क्रिडेन्सियल्स। वन्स अप्रुभ जुइ धुंकाः लगइन यानादिसँ। लगइन याये धुंकाः चाहिँ छिं थःगु डेटा फुक्क अप्रुभ याये जिल। सर्टन स्ट्याटिक पेजेसत दु। मल्ल दाइया मेसेज, अन नगरपालिकाया न्वचु, अथे यक्व हे च्यापाना झिपाना ति स्ट्याटिक पेजेस दु, व गुबलें चेन्ज मजुइति, व होम पेजय् तुं लानाच्वंगु दु। अले मोर डाइनामिक पेजेस चाहिँ झी व 16 पाना ति फुक्क डाइनामिक पेजेस रूपय् व चेन्ज जुइति, अपडेट जुइति पेजेस रूपय् व चाहिँ डेटाबेसं वइति पेजेस। स्ट्याटिक पेज चाहिँ सुंक एचटिएमएल पेज जक जुल। थ्व गुलि नं डाइनामिक पेजेसत दु, उकित यक्व तरिकां स्वये ज्यू। स्ट्याटिक पेज ला न्ह्याबलें छगू हे जक तरिकां स्वये जिल। थ्व डाइनामिक पेजेस चाहिँ छगू जिं माल धाःसा व नाप नापं च्वंति मेगु आर्टिकल्सत नं वइ। जुन किताबय् चाहिँ व एक्सपिरियन्स दइ मखु। जिं अजिमा धकाः माल धाःसा अजिमा नाप वःति अष्टमातृका द्यःत, व नाप वःति गुलि नं मन्दिरत दु, व सिमिलर स्टोरिजत फुक्क जितः सर्च यानाः व नाप नापं तुं वये सुरु याइ। सो थ्व अजिमा जक मखुत, मां व अजि व मेगु द्यःत गुलि नं दु, व फुक्क मिले जूति आर्टिकल्सत। अले अजिमाया ह्रस्व दीर्घ मिले यानाच्वने म्वाः। अजि व अलग्ग स्पेस यानाः मां च्वःसां ज्यू, मांया च्वय् चन्द्रबिन्दु शिरबिन्दु तःसां ज्यू, वं तुं मां वनी। व एक्ज्याक्टली स्पेलिङ ठ्याक्कै मिले जुइमाः धइगु मरु। सो व प्लस सुनां सुनां अझिमा, जया सट्टा झ चले यात धाःसा नं प्रोनाउन्सिएसनया आधारय् चाहिँ व फोनिम्सया आधारय् व अनुसार सर्च याये वनी। सो व एक्ज्याक्ट झीगु व थाकु नि। अले थ्व छिकपिन्सं एडिट यानादीगु चाहिँ तुरन्त छुं नं पब्लिस जुइ मखु। सो स्वंगू चिज दु का। छगू दुगु टेक्स्टयात छिं क्वयाः कमेन्टया रूपय् च्वयाः एडिट याये जिल। थ्व चाहिँ मिले मजू या थुकित सम्पादन यानाः भिंके माल। दोस्रो न्हू एन्ट्री याये माल। तेस्रो चाहिँ थ्व ला छापे याये मज्यू थें च्वं, लिकाये माः थें च्वन, डिलिट your request. मखु ला, व स्वंगुलिं छिं कमेन्ट रूपय्, थ्व क्राउड सोर्सिङ रूपय् छिकपिन्सं चाहिँ इन्फर्मेसन बियादिसँ। अले व एडिटर्सतय्सं उकित ठीक थें च्वंसा पब्लिस याइ, बेठीक थें च्वंसा उकित छुं हे एक्सन काइ मखु। सो छकलं पब्लिस जूवनी मखु, व चाहिँ एडिट रूपय् चाहिँ जूवनी। सो छिकपिन्सं एड पेज यायेबलय् न्हू पेजेसत, न्हू आर्टिकल्सत थपे यायेबलय् व स्क्रिन्सत अथे म्यानुअल छगू नं बने जुइत्यंगु दु। व म्यानुअल चाहिँ साइटं डाउनलोड यानाः छिकपिन्सं डिटेल इन्फर्मेसन काये खनी। अले गुलि नं छिं टाइप यानादिल, उकिया किवर्ड्सत कयाः व किवर्ड्सत चाहिँ ग्लसरी बने जू वनी। अले ग्लसरी चाहिँ व किवर्ड्सया मिनिङ्सत उकी चाहिँ थपे जुजुं वनी। आः छिं जिगु न्हाचःया एक्जाम्पल, अजिमा, अजिमाया चाहिँ छगू मिनिङ बने जुइ। थ्व चाहिँ अजिया नं मां छगू मिनिङ जुल। दोस्रो झी द्यः। सो, व गुलि नं उकी एक्ज्याक्ट वर्ड मिनिङ्स त खः, व चाहिँ ग्लसरी च्वं वनी। छगू मेन आर्टिकल जुल, तर ग्लसरी नं अटोमेटिकली बने जुइ सुरु याइ। अले अथे तुं इन्डेक्स पेज नं अटोमेटिकली बने जुइ सुरु याइ। सो, व अनुसार गुलि एन्ट्रिज त दु, जिं छकः इन्डेक्सं चेक यात धाःसा एन्साइक्लोपिडिया ला गन गुलि नं दु, व फुक्क वं माला चाहिँ जितः छथाय् हइ। आः किताबय् चाहिँ व सम्भव मजू, झीसं चाहिँ व स्वः वनेगु, मल्टिपल प्लेसेसय् स्वः वनेगु। तर थ्व डेटाबेसय् तयेबलय् चाहिँ व डेफिनेटली पोसिबल दु। कन्टेन्ट्स त झीसं क्याटेगोराइज यानागुबलय् गुलि नं थ्व 3000 पेजय् न्हापा 150 जना मनूतय्सं दय्कूगु, च्वःगु कन्टेन्ट्सतय्त चाहिँ क्याटेगोरी तये हे माःबलय् चाहिँ झीसं छु सोचे याना धाःसा छगू इभेन्ट्सया बारे स्टोरिज त दु, आर्टिकल्स त दु, उकित छगू क्याटेगोरी दय्के यंका। मेगु क्याटेगोरी इन्स्टिट्युसन्स, अर्गनाइजेसन्सया बारे दु, उकी चाहिँ विभिन्न संघ संस्थाया बारे इन्फर्मेसन दु, उकित छगू क्याटेगोरी दय्के यंका। मेगु चाहिँ झी मनूतय् म्हसीका दु, सो इन्ट्रोडक्सन, बायोग्राफिज त, उकी मेगु क्याटेगोरी जुल, पिपल क्याटेगोरी। अले मेगु चाहिँ प्लेसेस क्याटेगोरी, कल्चरल प्लेसेस त, टेम्पल्स त, बाहा बही त, व मेगु क्याटेगोरी झीसं तये यंका। अले अथे तुं थुकित फुक्क कन्टेन्टत लजिकल छगू सिस्टमय् हये माल। किताबय् थें खर्र जक तयां मजिल। उकित व लजिकल कन्टेन्ट हयेत चाहिँ व मिले याना हायरार्किकल क्याटेगोरिज त तया सर्च याये जीक व चाहिँ थ्व ज्या फुक्क पूवने धुंकल। थ्व अनुसार डेटा फुक्क डेटाबेसय् वयाः चाहिँ झीसं प्रेजेन्टेसन याना, सर्च याना, अले दक्वसिबय् यक्व सर्च जूगुति दक्व आखतं वय्क, अले सर्च कम जूगुति चिग्व आखतं वय्क, व डेटा रिप्रेजेन्टेसन नं व फुक्क मिले चाहिँ याये धुन दु का। सुनानं क्याटेगोरी मदिल धाःसा अटोमेटिकली अनक्याटेगोराइज्ड वनी, अले एडिटर्सतय्सं उकित क्याटेगोरी तये यंके माल। सो, मखुसा डेटा लस जुया वनी। उकित व लजिकल अर्डरय् जक डेटाबेसय् चाहिँ बांलाक च्वनी जूनि। सो, क्याटेगोरिज त झीसं मेजर फर्स्ट क्याटेगोरी ला झी न्यागू किताबया टाइटल्स त वया अनुसार तये यंका। छिकपिन्सं बायोग्राफिकल, बिब्लियोग्राफिकल एन्ट्रिज त झी स्टोरिज च्वयेबलय् उकिया सोर्स गनं वःगु खः, उकित नं रेफरेन्स बियादिसँ। चाहिँ फुक्क थःपिन्सं जक क्रिएट याये नं खइ मखु, मेगु सोर्सेस त दुसा, गुलि सोर्सेस त बियादिल, गुलि बिब्लियोग्राफिकल इन्फर्मेसन बियादिल, उलि व आर्टिकल मोर क्रेडिबल जुया वनी। सो व बिब्लियोग्राफिकल इन्फर्मेसन नं तये सुरु यानादिसँ। उकिया छुं किताब त दुसा, एक्सटर्नल लिंक्स त, हाइपरलिंक्स त दुसा व नं बियादिसँ। मेगु नोट्स, अट्याचमेन्ट्स अथे दुसा, फोटोग्राफ्स त फतलिं फतलिं यक्व तयादिसँ। गुलि यक्व झीसं ग्राफिकल, डिजिटल याये फु उलि बांलाः। उकित व फुक्क नं बियादिसँ। अले मेगु सुयां नं एकाडेमिक रेफरेन्सेस अथे दुसा इपिं नं बियादिसँ। सो, व आर्टिकल अझ नं मोर क्रेडिबल जुया वनी। सो, थ्व पेजय् चाहिँ व बिब्लियोग्राफिकल इन्फर्मेसन तयेगु, झीगु रेफरेन्सेस त तयेगु तरिका जुल। अले कन्ट्रिब्युटर्सतय् बारे, छिगु थःगु बारे नं बांलाक इन्फर्मेसन तयादिसँ। कन्हय् कन्ट्रिब्युटर्सतय् थ्व ज्ञानकोशया ल्यूनेपाखे चाहिँ अझ बांलाक छिकपिनिगु कन्ट्रिब्युसन, छिकपिनिगु गुलि नं थुकी सहयोग वःगु दु, अटोमेटिकली उकिं चाहिँ तये यंकी। कन्हय् वनाः झीसं चाहिँ सायद लिडर बोर्ड नं दय्के जिल। धाय्कि सुनानं थःम्हं व्यक्तिं चाहिँ, अस्मितजिं चाहिँ 150 वटा आर्टिकल्स कन्ट्रिब्युट यानादिल। पौभा सायमिजिं 200 वटा आर्टिकल्स कन्ट्रिब्युट यानादिल। व फुक्क क्याटेगोरिकली उकिया तुं झीसं चाहिँ रेकग्निसन नं ब्यूब्यूं वने जिल। अटोमेटिकली सुनानं उके स्वयाच्वने म्वाःल, उके तुं झीसं कन्ट्रिब्युटर्सतय्त नं रेकग्नाइज यानादीके जिल। छिगु डेफिनेटली इमेल, छिगु वेबसाइट दुसा वेबसाइट, फेसबुक, लिङ्क्डइन, छु छु दु उइपिं नं बियादिसँ। छिगु CV, करिकुलम भाइटा नं तयादिसँ। पब्लिकेसन्स, आर्टिकल्स, अथर्स चाहिँ थ्व ज्याया हिरोज हे छिकपिं खः। छिकपिन्त चाहिँ रेकग्नाइज यायेमाः, छिकपिन्त चाहिँ अझ नं अप्वः प्रोत्साहन यायेत चाहिँ कन्ट्रिब्युटर्सतय् तःधंगु सेक्सन चाहिँ थुकी डिजिटल एन्साइक्लोपिडिया तये यंकूगु दु। सो, न्हू कन्ट्रिब्युटरत एड यायेबलय् थुकी त चिगु स्क्रिनय् यक्व क्यने थाकु। सो, लिपा चाहिँ, I think, चिधंगु ग्रुपय् कोअर्डिनेट यानाः थ्व ट्रेनिङ्सत यानायंके माली फु, कन्ट्रिब्युटर्सतय् ला। अले व हे खः, छिं मेटाडेटा ततं, इन्फर्मेसन ततं, उकित चाहिँ न्हू एन्ट्रिजत थप यायां झायादिसँ। फर्स्ट टाइटल्सत, हेडिङ्सत तयादिसँ, व धुंकाः छिगु मेन आर्टिकल कन्ट्रिब्युट यानादिसँ, लास्टय् क्लिक यानाः पब्लिश याना छ्वयादिसँ। पब्लिश अटोमेटिकली जुइ मखु, एडिटर्सतय्सं स्वये धुंकाः तिनि, रिभ्यू याये धुंकाः तिनि पब्लिश जुइ। I think व हे पेज खः। थुकी चाहिँ स्क्रिनसट्सत, इमेजेसत, ग्राफिक्स, भिडियोज, गुलि नं दु, इपिं फुक्क नं अपलोड यानादिसँ। चाहिँ आः ला मल्टिमिडिया खः, छापालय् इमेज जक वने ज्यूसा थुकी ला भिडियो नापं वने जिल। सो भिडियो नं तयादीसां ज्यू। मेगु URL, हाइपरटेक्स्ट अथे छुं दुसा उपिं नं लिङ्क यानाः तयादिसँ। सो गन मेथाय् रेफरेन्सेसत दुसा व स्टोरिज इपिं नं तयाः लिङ्क यानादिसँ। अले व लिङ्क जुइबलय् उकी चिधंगु आइकन छगू बने जुइ। व आइकन क्लिक यात धाःसा झीगु एन्साइक्लोपिडिया पिहां वनाः मेगु सोर्स साइटय् वनी। छिकपिन्सं च्वयादीबलय् फतले फतले कन्सिस्टेन्ट छगू हे तरिकां च्वयादिसँ। छिगु थःगु बारे थःगु आर्टिकल च्वयादीगु खःसा फर्स्ट पर्सन लेभलय् च्वयादी मते, थर्ड पर्सनया लेभलय् च्वयादिसँ। सो थःम्हस्यां थःगु बारे च्वयेबलय् नं थर्ड पर्सनया रूपय् च्वयाः अपलोड यानादिसँ। इमेजेसत फतले फतले हाई क्वालिटी बियादिसँ। न्ह्याक्व हे टाइम लगे जूसा, भिडियोजत ताःहाकःसां जिमिगु स्टोरेजया प्रब्लम मरु। अकिं गुलि फु उलि बांलाःगु इमेजेसत अपलोड यानाः उकित बियादिसँ। थ्व आःतक जूगु ज्या जुल का। सो आः न्हूगु फेजय् झीसं यायेत्यनागु ज्या, आः थ्व न्हू फेजय् वने न्ह्यः चाहिँ दुगु फेजयात झीसं फतले फतले एडिट यायेमाल, फतले फतले थुकित छुं त्रुटि, गल्ती इपिं दुसा सच्चे यानादिसँ। सो उकित गुलि फु उलि अनलाइन ब्वनादिसँ। व चिचिधंगु स्पेलिङ्सत नं पर्फेक्ट यायेत कुतः याये झीसं। झी याकःचां याये मफुसा फुक्क मिले जुयाः ला, फुक्कस्यां 10 पिस, 20 पिस अथे याःसां थ्व 3000 पेज तुरन्त याकनं सिधइ। सो व फुक्क फुक्कस्यां चाहिँ गुलि टाइम बी फु उलि स्वयाः चाहिँ कन्ट्रिब्युट यानाः थुकित आः थ्व सेकेन्ड फेजय् वये धुन्यु। सो पहिलो फेज न्हापाया दँलय् झीसं सिधय्का। थ्व फुक्क डेटाबेस मिले यानाः अनलाइन तयाः प्रेजेन्टेबल याये धुन। उकित सर्च यायेगु व फुक्क। आः थ्व सेकेन्ड फेजय् निगूगु चरणय् वयेबलय् थुकी चाहिँ दक्वसिबय् तःधंगु आः झीसं यायेत्यनागु धयागु छगू इन्टरफेस बांलाकेत्यनागु दु। सो मोर बेटर न्हापा फोकस हे डेटा स्ट्रक्चर व उकिया प्रेजेन्टेसन हे, आः चाहिँ मोर ब्युटिफिकेसन हे, गय् यानाः झीसं चाहिँ युजर एक्सपिरियन्स व युजर इन्टरफेस बांलाकेगु धइगु उकी कुतः जुइ, उकी बांलाका वनेगु जुइ। दोस्रो, झीसं थ्व क्राउड सोर्सिङ, सो यक्व मनूतय्सं चाहिँ थुकित इन्फर्मेसन बढे यायेगु कुतः यायेगु। ताकि थ्व ला ज्या गुबलें कम्प्लिट जुइ मखु, गुबलें सिधइ मखु। न्ह्याबलें न्हू नलेज वइच्वनी, न्हू नलेज झीसं थप यानाच्वनेमाली। व छम्हस्यां यानाः 100 मनूतय्सं यानाः गाइ मखु, झीसं गुलि फु उलि मनूतय्त चाहिँ कन्ट्रिब्युट याकेमाली। सो थ्व क्राउडसोर्सिङ रूपय् फुक्कसियां कन्ट्रिब्युट याकेगु धइगु सोच खः। अले उकित वनेत फतले फतले अनलाइनय् चाहिँ भर्यानादी फुसा तुरन्त फुक्कसियात अःपु। आः ल्हातं च्वयाः हानं टाइप यानाः व यानाच्वनीबलय्, आः थौंकन्हय् ला जमाना अनलाइन भरे यायेगु जमाना खः। उकित डिरेक्टली अनलाइनय् चाहिँ भर्यानादीसा, तालिम माःसा झीसं बरु तालिम बी का, ओरिएन्टेसन बी। गय् यानाः भरे यायेगु, गय् यानाः थुकी कन्टेन्ट फुक्क दुथ्यंकेगु धइगु। आःयागु अवस्थाय् चाहिँ गुलि नं झीगु 3000 पेज दु। व 3000 पेज चाहिँ झीसं ब्वने म्वाय्क चस्मा तयेमाले धुंकल, ब्वने थाके धुंकल, झी अल्छी चाः। उकित चाहिँ छगू बटन, छगू प्ले बटन छगू दइ। व प्ले बटन क्लिक यात धाःसा उकित आवाज, थ्व आवाज चाहिँ एआईया आवाज, उस्त बांलाः मजू, तर थुइके चाहिँ फु का। झीसं चाहिँ भोइस रेकर्डिङ यानाच्वनागु मखु, छु टेक्स्ट छिं टाइप यानादी, उकित चाहिँ एआईं कन्भर्ट यानाः न्यंकेगु धइगु सोचाइ। पर्फेक्ट मजू, थ्व मसिन लर्निङ इम्प्रुभ यायां वनी। सो उकित आःयागु कन्टेक्स्टयागु आवाज का, सो सो थ्व चाहिँ भतिचा हिन्दी एक्सेन्ट वः। आःयात जुन एआई भोइस जिके दु, थ्व बंगाली मिसायागु भोइस दु। नेपाली कान्तिपुरयागु एआई भोइस चाहिँ सिक्क बांलाः। सो जिमिके व एक्सेन्ट मरुनि। अले मेगु छगू, सो इम्प्रुभ याये। न्हाचः मल्ल दाइनं नं धयादिल, अनिलजुं नं धयादिल। आः थ्व छगू ला ब्वने म्वाय्क अडियो वइ, तर व अथे नं स्वये नं च्वय् लाक चाहिँ प्रत्येक आर्टिकलय् 64गू देशयागु फ्ल्याग्स त वइ का। व फ्ल्याग क्लिक यात धाःसा व देशयात भाषाय् कन्भर्ट जुइ। झी नेपाल भाषायात जर्मन, नेपाल भाषायात हिन्दी, नेपाल भाषायात तेलुगु, तमिल, बंगाली, चाइनिज, जापानिज, इमिगु हे स्क्रिप्ट इमिसं ब्वने जिल। अन अगेन एआई ट्रान्सलेसन। सो झीसं गुगल ट्रान्सलेटर चले यानाच्वनागु दु। सो गुगल ट्रान्सलेटरं ट्रान्सलेट यानाबी। पर्फेक्ट जुइ मखु, तर वं थुइका काइ। व एकदम एकाडेमिकली करेक्ट ट्रान्सलेसन मजुइ फु, तर थ्व मसिन लर्निङ यानाः एआई चाहिँ बल्ल नकतिनि सुरु जूगु प्रविधि खः। मेगु 3-4 वर्षय् थ्व सिक्क बांलाना वनी। सो आःयात झीसं इम्प्लिमेन्ट यानाः थुकी चाहिँ झीसं जेमिनी प्रोया सहायता कयाः चेन्ज यानाच्वनागु दु। सो जेमिनी नं एबिसी अल्फाबेट कम्पनीया, गुगल नं अल्फाबेट कम्पनीया। सो इमिगु प्रविधि जूनि, गुगल ट्रान्सलेटर नं जेमिनी प्रोया प्रविधि चले यानाः चाहिँ थ्व ट्रान्सलेट यानाः झीसं प्रेजेन्टेसन याये। पेज व हे जुइ, कन्टेन्ट जक छगू भाषां मेगु भाषा, 30 वटा भाषा, 64 वटा भाषा वं ब्वने जिल। अफ कोर्स, थ्व फुक्क एन्ड्रोइड व आइओएस नेटिभ फोन एप दय्केगु जुइ। सो पहिला वेब एप, वेबया फुक्क ज्या सिधये धुंकाः लास्ट फेजय् ज्येष्ठ महिनाया पहिलो हप्तापाखे झीसं चाहिँ अन्तिम थ्व प्रोजेक्ट क्लोजरया लास्ट फेजय् चाहिँ फोन एप दय्केगु जुइ। सो फोन एपय् छिं ब्राउजर चले मयासें एप डाउनलोड यानाः, अले एपया कन्टेन्ट फुक्क न्ह्याबलें कनेक्टिभिटी माली थुकित। सो डेटा न्ह्याबलें माली छुं इन्फर्मेसन कायेत। तर थ्व झीके दुगु इन्फर्मेसन गुबलें नं कम्प्लिट जुइ मखु धइगु सोचाइ नं चाहिँ एआईया, अगेन जेमिनी प्रोया युटिलाइजेसन यानाः, सपोज जिं न्हाचःया आर्टिकल, अजिमाया आर्टिकल कयागु खःसा, उकित वं इन्टरनेटय् फुक्क थासय् सर्च यानाः वं चाहिँ 350 शब्दया छगू पेजया आर्टिकल कन्साइज रूपय्, सिनोप्सिस रूपय् एआईं प्रेजेन्ट याइ नेपाल भाषां तुं। सो व चाहिँ मानौं सुनानं झीके दुगुति, झी किताबय् दुगुति इन्फर्मेसन कम्प्लिट मजुल धाःसा चाहिँ मेगु सर्च यानाः उकी प्रेजेन्ट याये जिल। क्वय् डिस्क्लेमर दइ। व डिस्क्लेमर चाहिँ थ्व चाहिँ AI युगुति सर्च नं वःगु खः। थ्व झीगु डिक्सनरीति, झीगु ज्ञानकोशति मखु धकाः व चाहिँ बांलाक उकी क्वय् डिस्क्लेमर चाहिँ प्रेजेन्ट यानाच्वनी। तर छुं नं झीके कमी जुल धाःसा सुनानं मानौं पृथ्वीनारायण शाह कीर्तिपुरय् गुबलय् बू, व वहलय् गुबलय् बू धकाः सुनानं सर्च यात धाःसा सायद ज्ञानकोशय् मदुसा वं AI नं सर्च यानाः उकी उत्तर चाहिँ उकी हे तुं बी। सो झीगु होपफुली इन्फर्मेसन चाहिँ कम्प्लिट जुइ धइगु सोच का। झीके मदुसा वं मालाः युजरइत चाहिँ अन हे तुं इन्फर्मेसन बी धइगु सोच खः। गुलि तक थ्व याये फइ भचा अछिं। अले रुट फुक्क देवनागरीलय्, च्वय् निगू बटन दइ। अले छुं नं आर्टिकलय् ट्रान्सलेसन, अडियो व लिपि हिलेगु बटन नं दइ। लिपि हिल धाःसा देवनागरी नेपाल लिपि, नेपाल लिपि रञ्जना। सो स्वंगू लिपिं चाहिँ झीसं आर्टिकल ब्वने जिल। सो रञ्जना झीसं भचा सय्‌का स्वयाच्वनागु दुसा उकित चाहिँ थ्व धइगु रञ्जना गय् च्वं, हानं देवनागरी वनाः ब्वने जिल। सो थ्व झी लिपि छ्यलेगुति नं भचा अप्वः थुकिं चाहिँ प्र्याक्टिस जुजुं वनी ला। अले लिपि हानं ब्वने मसल धाःसा देवनागरी हे वये जिल। अले उकी ब्याक एन्ड फोर्थ, रोमनाइज तक नं वनेगु खः ला धइगु सोचाइ, तर रोमनाइज चाहिँ भचा डिस्करेज हे यायेगु खः। झीसं चाहिँ उखेपाखे ला झन लिच्वनेगु ज्या जुल। झी ला न्ह्याः वनेमाःगुलिं रोमनाइज तये फुसा नं झीसं तयेगु मदु। सो थ्व लिपि चाहिँ तुरन्त हिलाः चाहिँ झीसं ब्वने जिल। मोर अर लेस नेक्स्ट फेजयुति स्कोप थुलि खः। जितः खुसी छु लगे जू धाःसा कटिङ एज लेटेस्ट टेक्नोलोजी आःतक छ्यलेगुति प्रविधि फुक्क झीसं चाहिँ छ्यलेत कुतः यानाच्वना। सायद वये धुंकाः थ्व केस स्टडी हे बने जुइ। जिं स्वयेबलय् अक्सफोर्डय्, हार्वर्डय्, UC बर्कलीलय् झीसं च्वने थ्व केस स्टडी प्रेजेन्ट याये खनी थें च्वं। छगू लिभिङ ल्याङ्ग्वेजया लागि गय् यानाः झीसं प्रविधित छ्यलाः थुकित चाहिँ ज्ञानकोशयात नेक्स्ट लेभल यंके फत धइगु चाहिँ झीसं क्यने फइ थें च्वं। इन्टरनेट मरु। सो कुतः जिं बिचाः यानाः इन्टरनेट तयार या। सो मल्ल दाइ सोचाइ चाहिँ झीगु वेबसाइट छकः क्यनाब्यु धकाः धयादीगु खः। सुयां छुं प्रश्न दुसा जिं अछिं याये, अले भतिचा लंकाः जिगु थौं जिगु ल्यापटप भतिचा ज्वर वइच्वन थें च्वं, सय्‌कं चाइच्वन थें च्वं, सुथंनिसें दुःख बियाच्वन। व पेज भचा लंकाः चाहिँ जिं मिले यानाः क्यने का। हजुर, माइकया छुं व्यवस्था दुसा छकः। ज्वजलपा। पलख, छिं धाये छिगु परिचय, अले छिगु खँ एकदम बुँदा वाइज 2 निसें 3 मिनेट भित्र क्वचाय्‌कादिसँ। Your time starts now. जिगु नां दिवेशमान सिंह प्रधान। लजगा जि चाहिँ चित्रकार, कलाकार हो, अले डिजाइनर नं खः। व जि भतिचा आइटी पाखें नं स्वयाच्वनागु दु। वय्‌कःलिसे न्हापांनिसें नं जि परिचय बियानावल नं खः, समयलय् नं, अले जि टु the point हे खला। दकलय् पहिला चाहिँ थ्व ज्ञानकोश धइगु ज्ञानया तःधंगु कोश खः। उकिया लागि चाहिँ थ्व जिं खँ चाहिँ छिं क्लोज ग्रुपय् जक, यो लागि जक, आःया लागि चाहिँ झी रेडी जू थें च्वं का नि। पब्लिक एक्सेसय्, पब्लिक डोमेनय् चाहिँ भतिचा लिपा तिनि थें च्वं का नि। अले व जुनि थुके, अले थुके यक्व चिजत चाहिँ थुके समावेश जुयावनीगु स्कोप धइगु चाहिँ झीसं यक्व खँ, मल्ल दाइलिसें खँ न्यना का, अनिल सरं नं खँ न्यना, अले छिगु नं खँ न्यना, थुके स्कोप यक्व खँ। तर जिं छिगु प्रेजेन्टेसनय् चाहिँ, जिगु स्क्रिनसटय् चाहिँ छिं वर्डप्रेसय् दय्कूगु धइगु ब्याकएन्ड चाहिँ थुके वर्डप्रेस धइगु क्लियर खँ दु। अले वर्डप्रेसय् चाहिँ छगू लिमिटेसन दु। As far as my concern, मखु ला, जि चाहिँ 2003 निसें चाहिँ, 2003-4 निसें चाहिँ वर्डप्रेस युज यानाच्वनागु खः, एज अ ब्लगरया रूपय् नं। उकिं चाहिँ वर्डप्रेसया चाहिँ छगू डाटाबेसया चाहिँ छगू लिमिटेसन दु। व चिज पक्का छिं सोचे यानादिउ जुइ। उकिं चाहिँ छु लङ टर्म फाइदा, थ्व धइगु चाहिँ जिं खंगु चाहिँ थ्व चाहिँ बिग डाटा वनीगु थें च्वं। पक्का चाहिँ मोंगोडिबी अथवा छुं तःधंगु डिबी अथवा नोड जेएस अय् युज याःसा अझ बेटर जुइ ला, छाय् धाःसा वर्डप्रेसया पिएचपी भर। खः, उकिं चाहिँ छगू लेभलया लिमिटेसन दु नि। व चाहिँ एकदम क्लियर जुइ नि, थुकी छु आस्पेक्ट दु। अले युजर युआईलय् चाहिँ छिं न्हाचः लिपा सेकेन्ड फेजय् चाहिँ युजर युआईलय् चाहिँ, युआई युएक्सया ज्या याये धकाः धयादीगु दु, मखु ला। उकिलय् चाहिँ भतिचा क्लियरली जूसा चाहिँ थाय् कन्हय् वनाः पब्लिक डोमेनय् वंबलय् चाहिँ युजर फ्रेन्डली चाहिँ जुइ माः थें च्वं। जिगु भनाइ थुलि हे जुल। फुक्क प्रश्नतय् उत्तर बी ला कि? हस्। एक मिनट। ज्वजलपा। जि पूर्ण मुनंकरी। माइक अन। ज्वजलपा, जि पूर्ण मुनंकरी। थुकी छुं सच्चे यायेमाःगु ला निश्चित रूपं दु। गय् यानाः सच्चे यायेगु, गय् यानाः तनेगु, थ्व छगू लाइभ क्यनाबिल धाःसा चाहिँ अप्वः जुइ ला। सुभाय्। हेलो। झी हनेबहःपिं मल्ल दाइ, डाक्टर पुष्पराज। छिकपिनिगु ख्वाः खने मन्त धयादीगुलिं स्वयाच्वनादीगु। ज्वजलपा, जि त्रिरत्न मानन्धर। थ्व फर्स्ट फेजया ज्या क्वचाये धुंकल धइगु दु ला। फर्स्ट फेजय् गु आः थ्व डिजिटलाइजेसन जुयाः आः थ्व वेबसाइटय् नं सायद वने धुंकल मखु ला। व फर्स्ट फेजय् वंबलय् चाहिँ झीसं आः थ्व जुन सफूया रूपय् गु पिहां वःगु खः नि, उलि हे जक वंगु दु ला कि उकी नं छुं एडिट जुयाः छुं थप घट छुं जुइ धुंकूगु दु, व मछिल मखु ला। आः थप घट यायेमाःगु यक्व हे दु। अथे जूगुलिं चाहिँ आः व छकः नं बिचाः यायेमाली थें च्वन। अले मेगु छिं न्हाचः इन्कार्टया खँ न्यनादिल मखु ला। आः व थें तुं थ्व झीगु थ्व वेबसाइट नं इन फ्युचर चाहिँ आः थ्व फाइनेन्सियल प्रब्लम, टेक्निकल प्रब्लम यानाः बन्द जुइ सम्भावना दु ला मखु ला। अब एकदम आः चाहिँ झी एकदम फुर्तिफार्ति यानाः झी लन्च जुइ मखु ला। कन्हय् ला थ्व थुइत मेन्टेन यानाच्वनेमाल, स्वयाच्वनेमाल, होस्टिङ यानाच्वनेमाल, थुकिया ला कस्ट दइ, अथवा म्यान पावर नं युज दइ। अब उलिमछि चाहिँ झीसं डेटा चाहिँ तये धुंकाः, इन्फर्मेसन तये धुंकाः 5-10 वर्ष लिपा थ्व बन्द जुइ ला छु याये? ज्वजलपा, जि पौभाः साय्मि। थ्व इन्साइक्लोपिडिया अथवा नेवाः ज्ञानकोश पिदंगु धइगु छगू झीगु तःजिगु हे छगू उपलब्धि ला थ्व शताब्दीया थाय् खः। थुकिया अझ चाहिँ अले बैलतन तुलाधर थें जाःम्ह चाहिँ थुकी दुथ्यानादिल। अझ झी थुकिया लागि छगू मेगु लसताया खँ जुल। वय्कः तसकं थुकी चाहिँ विज्ञ धकाः झीसं सीकेगु। आः जिं थन धायेत्यनागु चाहिँ छु धकाः धाःसा, थुलि थ्व नेवाः इन्साइक्लोपिडिया उखुन्हु चाहिँ थ्व प्रिन्ट फर्मय् पिहां वये धुंकल, आः थ्व चाहिँ थ्व डिजिटल फर्मय् नं वये धुंकूगु जुल। आः जिके थन जिगु कन्सर्न थुलि जक खः कि उखुन्हु व प्रिन्टेड फर्मय् वःगुलिं नं यक्व चाहिँ इन्फर्मेसनत विक्रम सम्वतया इस्वी सम्वतं चाहिँ अप्वः लानाच्वंगु दु। उकी चाहिँ जिं अबलय् चाहिँ जिं नं छुं छुं उकी कन्फ्युज यायेगु जितः ह्वःताः छु लाः खः। जिं न्हाय् ला, जिं उइत दक्व कन्भर्ट यानाः नेपाल सम्वतं तयागु खः। आः थुकी अझ नं चाहिँ जिं स्वयेबलय् 50% नं अप्वः मयाः इन्फर्मेसनत विक्रम सम्वतया इस्वी सम्वतं लानाच्वंगु दु। झी ला चाहिँ नेपाल सम्वत, राष्ट्रिय सम्वत धकाः धाये धुनापिं, सरकारया व चाहिँ प्रधानमन्त्रीया लेटर प्याडय् छाय् मच्वया धकाः धाये फुपिं झी। आः थन झी इन्साइक्लोपिडिया चाहिँ अनिवार्य रूपं चाहिँ झी थ्व नेपाल सम्वतं चाहिँ इन्फर्मेसन उकी दयेमाल। आः उकी थ्व दय्केगु लागि आः थुकी छथाय् छथाय् वनाः चाहिँ आः थ्व डिजिटल जुइ धुंकूगुलिं आः छथाय् छथाय् वनाः चाहिँ एडिट यायेमाली ला कि अन चाहिँ छगू हे कमान्डं चाहिँ छुं आः थन झीके ला आः चाहिँ कन्भर्ट व हिलियो एप नं झीके दु थौंकन्हय् मरु मखु। उकी नं चाहिँ जिं नं उकी व एपय् जिं नं कन्ट्रिब्युसन यानागु खः। आः व एपया मार्फत छुं युज यानाः आः झी छकलं चाहिँ थथे कन्भर्ट याये फइ ला कि अथवा छथाय् छथाय् वनाः दुथ्याःसा हानं चाहिँ थ्व इस्वी सम्वतया चाहिँ विक्रम सम्वत दुइत नेपाल सम्वतं हानं कन्भर्ट यायेत मेगु छुं छगू छगू सेन्टेन्स माला यायेमाली कि छकलं याये फइ, थ्व छकः जिं थ्व न्यनाच्वना। सुभाय्। ज्वजलपा। ज्वजलपा। सभाया नायः अले हनेबहःपिं सकलें हनाबना नापं हाकनं ज्वजलपा। जि चन्द्रमान मुनिका। जि चर्या नृत्य विलियम्स यानाच्वनागु दु। थौंकन्हय् 50 दँ दत थ्व चर्या नृत्य जुयाच्वनागु। न्हाचः धयादीगु मल्ल दाइनं नं तसकं मुने थ्यू। झीसं थन गुलि नं बांलाःगु ज्या याःगु, व ज्याया ल्यूने अप्वः हे मयाथाःपिं यक्व यक्व हे वइ। अय्‌जूगु निंतिं मल्ल दाइ ल्यूने झी थन गुलि नं थौं थन झायादीपिं सकलें जि सेले दु थें च्वं। अझ नं अप्वः दइ। थुके छिं गुबलें नं लिफः स्वयादी म्वाः। थ्व खँ जुल। दोस्रो खँ चाहिँ नि, थ्व चर्या नृत्य धकाः छगू विषय जक कायेबलय् थ्व नृत्य नाप चाहिँ नि संसारभरिपिं सुं नं मनूत जीवन नाप सिधा स्वापू दयेमाः। अथे धकाः जिं छगू जक उदाहरण बी। व उदाहरण धकाः पञ्चशील। पञ्चशीलं छु धाइ धकाः धाःसा खुइ मज्यू, मखु खँ ल्हाये मज्यू, सुइतं स्याः पाले मज्यू, व्यभिचार याये मज्यू, कर्पिनिगु भिंगु अवयवत चाहिँ क्वथाकेगु अथवा चाहिँ क्वथाकेगु अथवा चाहिँ बेगः स्वयेगु याये मज्यू। अले लागू पदार्थ, मादक, थ्वँ, अय्‌लाः, चुरोट, बिडी त्वने मज्यू धकाः थुके मध्ये न्यागुलिइ छता जक चिज झीसं चाहिँ अंगालय् याःसा जीवन सुथां लाइ धकाः थ्व चर्या नृत्य सुं नं अफ्रिकाया मिसां, सुडानपिसं, युरोपपिसं स्वल धकाः धाःसा व काये फयेमाः। जिं न्हापा नं धयागु चर्या नृत्य विषय जिं यक्व नं च्वयाबियागु खः, यक्व क्वपाला छापय् जू, तसकं बांलाः जू। आः थुके मगाः मचाःगु चिज गय् यानाः छापय् यायेगु। छगू खँ थ्व। या जिं सिधा अफिसय् वयेगु ला, या चाहिँ वय्‌कलं झी एलएनजी धयागु थें यायेगु। छगू खँ थ्व। अले जितः चाहिँ छगू मनय् छु, मतलब ग्याःचिकु दु धकाः धाःसा झीसं थ्व थुलिमछि सम्मेलन यानाः, थुलिमछि अप्वः यानाः थ्व काये धुन, दय्‌के धुन। आः झीत मयाथाःपिं ला यक्व हे दइ, झीगु समाजय् दुने दु धकाः पिने ला माः हे वनेमाः। अले थ्व चाहिँ गु झीत डिभाइस रूपं ज्या यायेबलय्, थ्व डिजिटल रूपं वनेबलय् चाहिँ मयाथाःपिन्सं ला भाइरस छ्वये फु, बग छ्वये फु, कट अफ याये फु, स्याट्ट कट याये बेला त अन हे मजू धाःसा छु याये, छु याये? ज्वजलपा, जिगु नां प्रेम शान्ति तुलाधर खः। जिगु चाहिँ थन क्वेसन मखु, जिगु चाहिँ थन रिक्वेस्ट खः। आः जिपिं थें ज्याःपिन्त थ्व गु चाहिँ डिजिटलाइजेसन जुल, थ्व चाहिँ प्र्याक्टिकली धाःसा एलएनजी ला व थियोरिटिकली छन्त नं थ्व घाटै जुल। अथे चाहिँ जिपिं चिर मसःपिन्त ला, सःपिन्त ला म्वाःल। मसःपिन्त सः चाहिँ थ्व गय् यानाः खोले यायेगु, गय् यानाः चाहिँ एडिट यायेगु, व गय् यानाः थःगु पति चाहिँ छु सुझाव, अज्याःगु विषय बियु। अज्याःगु छकः प्र्याक्टिकली हे, मतलब, मसःपिन्त छगू ग्रुपय् छकः चाहिँ, अथे अज्याःगु ट्रेनिङ वा अज्याःगु स्यनाब्यूसा यक्व बेस जुइ जिं। थन पासा बियागु दु। ल्यूने, सुरेशजी। ल्यूने, ल्यूने। ज्वजलपा, जि रजनतारा तुलाधर खः। जी, ठीक दु, ठीक दु। जिं नं प्रेम शान्ति मिसां धयादी थें, मसः ग्रुपय् म्ये खः। तर थःत माःगु चाहिँ सः का। जितः चाहिँ नि छु न्यनाच्वनागु प्रब्लम वः धाःसा, आः जिं च्वयागु सेक्सनय् जिं तुं, जिं भिंकेत छु याये माल धयागु जुल का। जिं चाहिँ नि बौद्ध साहित्यकारपिनिगु च्वयागु मला। आः व ला छापय् जूबलय् ला अल्फाबेटिकली वन। धाःबलय् छगू हे पेजय् मखु, उइत अलग अलग पिकाच्वने माःनि। अल्फाबेट माला, पिके माल का मला। आः च्वयेबलय् गथे याये खः, न जिं थःगु टेक्स्ट छगू एडिटरयात छ्वयेगु खः ला, अथवा उकिं तुं छुं याये ज्यू ला धयागु। जिगु प्रश्न थुलि हे, सुभाय्। सुभाय्। सकसितं हनाबना तये, जितः ताःगु खँ कथं। दकलय् न्हापां एलएनजीत यक्व यक्व सुभाय् नापं भिंतुना बिया, थ्व टेक्निकल इस्यु फेस यानाः नेपाल भाषाया ज्ञानकोश थुलि थ्व स्तरय् तक थ्यंके धुंकल। जिगु छगू खँ आः जिगु मनय् दुगु खँ धकाः छगू ला थ्व विकि मोडलय् विकिपिडियाय् कन्ट्रिब्युसन याये धाःगु तसकं बांलाःगु जुल। मेगु धइगु आः थुकथं चले जुयाच्वंगु मेमेगु नं अथे हे मोडलत दु, कोरा दु, सुथु दु, सुथु दु, अथे हे थ्यंतुंगु इन्टरफेस मिले हे याइ। मेगु खँ धइगु छेँ छगू ला रोमनाइज याये मफु धयाः धइगु। रोमनाइज मयाःसा थौंकन्हय् नेपाल भाषा देवनागरी आखः धइगु म्हसीके हे मदइ। अय्‌जुयाः चाहिँ रोमनाइज चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ अति आवश्यक जुल। छाय्‌धाःसा देवनागरी टाइप याये मसःपिं धइगु देवनागरी टाइप यानाः सुनां गय् यानाः सः चाहिँ, अले वनेमाल आखिरय् रोमनाइज भर्सनय् वनेमाल। मेगु धइगु छेँ लाइब्रेरी इन्टरफेस छगू दइगु खः मखु ला धकाः धइगु मवःथें। सुं नं छगू खँय् एकाडेमीया द्वलंद्वः सफू दय्‌कल, डिजिटल भर्सनय् थुके गनं बन्द कि मदइ, मेगु खँ ला। मेगु धइगु सस्टेनेबिलिटी मोडलया हिसाबं चाहिँ थुइत सस्टेन यायेत चाहिँ मोडल गय् यानाः डिजाइन याये चाहिँ इकोनोमिक पार्ट हो। थ्व प्रोसेस ला प्रब्लम, कन्टिन्युअस प्रोसेस खः। अक्सफोर्ड डिक्सनरी नं वय् खः, मेमेगु डिक्सनरी नं वय्, थ्वया प्याटर्न नं वंगुलिं चाहिँ जिगु स्वंगू बेसिक इस्यु छगू लाइब्रेरी इन्टरफेस, छगू चाहिँ रोमनाइज भर्सन माल, मेगु चाहिँ लिपि चाहिँ रञ्जनाय् बल मयासें अथवा नेपाल लिपि बल मयासें। आः झीसं निम्ह निम्ह लिकामि। निम्ह हानं थौंकन्हय् लास्ट दु ला। अले व न्वयेगु क्रम मवइ का, काचा काचा दां वल। थ्व न्हापा प्रिन्ट फयेगु नि, तःथाय् दु चाहिँ स्वीकार याये धुंकल। मल्लकेशं उबलय् दसि न्ह्यः धाये, दसि न्ह्यः छु थ्व छगू गोष्ठीके धाये चाहिँ दच्छि हे थुलि ब्वनेबलय् थुलि तुइ धाःबलय् ब्वनेत हे करिब करिब दसि थें हे तुत। जिं थ्व भाद्र आश्विनबलय् थ्व ब्वने धुं। उबलय् चाहिँ यक्व हे जिं व चेन तयाः यंकागु दु ला। चेन तयाबलय् सलंसः मखु, द्वलंद्वः थासय् हे द्वंबिद्वं चाहिँ दौ जुल। अकितां थ्याके मवलि, छगू जि ख्वपय् नं, ख्वपय् पति पीगु सापा रूपय् किन्ने हे पति प्याखं अकिया सामान्य परिचय बियागु। अले व एडिटिङ नं जुल, पास नं यात, पारिश्रमिक नं वल का। तर व छापे जुइ मवः। अझ हे समस्या चाहिँ दु का। अले व अपाछिगु प्रविधि खँ भतिचा फरक किसिमं वल। जितः व च्वके ब्यूगु खः। अले बिस्का जात्राया बारे भतिचा गहिरो च्वया व चाहिँ मजुल, मेगु पति छापे जुइ वल का। अथे हे थ्व मचा फ्वंगः, सिगा व दीप बारे छगू च्वया व चाहिँ उकी पिहां मवल का। अब पास मजू, जिं छुं धाये मखुत, छु कथं खः। तर पास जुइ धुंकूगु पति जिं पारिश्रमिक कये धुंकूगु चाहिँ व इन्ट्री मजुल छु। व छु जू व सम्पादक मण्डलं बिचाः लिसा अले थ्व भाषा लिपि व साहित्यया बारे जक जिं छुं जा थन पानाके थ्व गल्ती जक च्वयागु नि, थ्व चाहिँ जिं संग्रह बी जाके। मेपिं मन्त थें च्वं। झी थुकिया लिसः। अनिलजी, छिं नं हेल्प याये माली का। पहिलो प्रश्न न्हाचः पहिलो न्ह्यसः वःगु चाहिँ वर्डप्रेस छाय् युज यानागु धइगु। थ्व एन्साइक्लोपिडिया सिस्टम स्वःवंबलय् छगू जर्मन युनिभर्सिटी थःगु एन्साइक्लोपिडिया दय्कूगु सिस्टम चाहिँ वर्डप्रेस यानाच्वन का। अले इपिं नाप सहलह यानाबलय् मेगु हानं सुरुंनिसें दय्काच्वनीगु सट्टा इमिगु प्रविधि झीसं छ्यला कया। अले व जूबलय् इमिसं चाहिँ जर्मन ल्याङ्ग्वेजं एन्साइक्लोपिडिया दय्काच्वंगुलिं झीसं W8 Unicode enable यानाः नेपाल भाषायात दय्का। अले आःयागु प्रविधि गय् धाःसा नि PHP वर्डप्रेस दु, तर PHP लय् चाहिँ झीसं प्लगइन्सत, अब झीत थ्व प्राविधिक जूगु नि, प्लगइन्सत चाहिँ मेगु न्ह्यागु हे भाषां नं झीसं तये ज्यू। जाभायागु प्लगइन्सत या डेटाबेस चाहिँ झीसं MySQL चले यानाच्वनागु दु। टेक्नोलोजी ल्याम्प दु, Linux, Apache, PHP, MySQL, MySQL, PHP। So technology झीसं स्ट्याक चाहिँ व हे चले याना, तर AI मोडल्सत चाहिँ ल्याम्पलय् चले मजू। सो AI मोडल्सत गुलि नं दु, झीसं थर्ड पार्टी AI large language मोडल्सत चले यानागु दु। थर्ड पार्टी AI गुलि गुगलं चले यानागु दु, गुलि कोपाइलट माइक्रोसफ्टं चले यानागु दु। इमिगु APIs त कन्ज्युम यानाः युज यानागु दु। सो थ्व छगू हे जक प्रविधि मखु। मेगु फाइदा चाहिँ PHP चलायेबलय् नेपालय् सयौं मनूत तुरन्तै काये फु। जिं लिङ्कडिनय् मनू छम्ह माल धकाः जब भ्याकेन्सी ब्यूगु खःसा, .NET प्रविधि या मेगु प्रविधि वन धाःसा निम्ह स्वम्हस्यां अप्लाई याःसा, जिं PHP धाःसा नं 100 म्ह मनूतय्सं अप्लाई याये। सो मनूत कायेत चाहिँ PHP लय् अःपु। सो वर्कफोर्स थुकी चाहिँ यक्व दु। व कारणं नं जिगु मेन बिजनेस फाइनेन्शियल टेक्नोलोजिज। सो जि सिंगापुर, अमेरिका, क्यानाडा, UK, कतर, UAE, Poland, नकतिनि अस्ट्रेलिया, फुक्क थासय् जिं फाइनेन्शियल कम्पनी चले यानाच्वनागु दु। जिमिगु मेन प्रत्येक महिना थुलिमछि धिबा ओहोरदोहोर क्रस बोर्डर पेमेन्ट यानाच्वनागु दु, तर प्रविधि जिमिसं PHP हे चले यानागु दु। सो, पुलांगु प्रविधि खः, तर रिलायबल प्रविधि खः। अकिं फुक्क प्रविधि विकनेसेस त दु, फुक्क प्रविधि स्ट्रेन्थ्स त दु। सो जिमिसं चाहिँ थुकी मेन रिजन थ्व प्लेटफर्मय् वनेगु कारण चाहिँ रिसोर्सेस त, ह्युमन रिसोर्सेस त यक्व उपलब्ध दु। सो कन्हय् वनाः चाहिँ सुं मनू हानं जिमिगु सेक्टरय् थुलि याकनं मनूत त्वःताः विदेश वनी। अले व मनू त्वःताः वनीबलय् चाहिँ नेक्स्ट पर्सन त अःपुक काये फुनि थ्व प्रविधि चले यानागु खः। आः थुकी फ्रन्ट एन्ड युआई छिं बाइ the time मेगु 1.5 महिना ति बियादिसँ, छिं चाहिँ वर्डप्रेस खः धकाः धयादी हे फइ मखु का। सो, मेगु प्रश्न वःगु चाहिँ थुकित सस्टेनेबल गय् यानाः यायेगु। एकदम तःधंगु प्रश्न। एकदम तःधंगु थाकु। सुनां धाये फु खः भविष्य छु जुइ धकाः। झी फुक्क जाल धाःसा झीसं सस्टेनेबल ला याये फया फइ नि। छम्हस्यां जकं याये मफइ का। थुलिमछि जनसमुदायया ओनरसिप हे थ्व ज्ञानकोश वइबलय् कन्हय् सस्टेनेबल रूपय् झीसं छाय् चले याये मफइ? न्ह्याबलें झीसं नगरपालिकाया जक सहयोग, ग्वाहालिं जक थ्व चले जुइ धइगु मखु नि। कन्हय् झीसं चाहिँ थुकित सस्टेनेबल यायेगु लागि कमर्सियली विज्ञापन हे चले याःसां जिल। मखु ला, अनेकौं तरिका दु। सो, च्यालेन्ज चाहिँ खः, कन्हय् सस्टेनेबल यानायंकेमाः।